बोलो ब्रह्मा जी भगवान की, सावित्री मात की, गायत्री मात की, खेतेश्वर भगवान की, श्री आत्मानंद जी महाराज की। बापसी तुलसाराम जी ने वंदन, धनाराम जी ने प्रणाम। ए बा, इतो दिन घणी बोलियो, पूरी हद पार हुई आज। उण माथो फोड़ियो, उणे कांई केवण नी जगह, हमें पुलिस लगाई है, ताला सील देन, हमें मूं तो थारे, भाई मने थे ही वो आगा माऊं, मूं मारे रस्तो भाळूं, थे थारे रस्ते। देखियो रे मैं समाज ने ढंगो में कोई मतलब नी है बा, मैं धके। घणी बोलियो पे एक साल भरी बोल बोल काई होयो, कोई मतलब नी है। आपने पूरा मो समाज कह रहो, वो समाज भवन है आपरे हारू, और मैं हारा समाज आपरे हाथे। होतूर बागरा बीच में समाज भवन है, वो आपरे हारू है और पूरा समाज री इच्छा है। भारत माता की जय, बोलो खेताराम जी की, धारेश्वर महादेव की। बापसी के चरणों में नमन करते हुए आप सब भाइयों की इच्छा है, इच्छा के कारण बापसी से आप सबकी ओर से मैं निवेदन करता हूं कि अपना जो समाज भवन बना हुआ है डंडार पट्टिका सातू और बागरा के बीच में, वहां पर बापजी पहले आगे और हम पीछे और यहाँ से सीधे वहीं जाएंगे। सिर्फ बापसी आपकी आज्ञा हमें चाहिए। बस पूरा समाज आपके साथ में और सभी समाज दोनों हाथ ऊपर करके आपसे प्रार्थना कर रहा है। आपके चरणों में नमन है, आप अपने आंसू मत बहाइए, आपके आंसू की जगह हम खून बहा देंगे। आपके साथ हमें, आपके साथ खेताराम जी है, आपके साथ में ये प्रजा है, आपको डरने की जरूरत नहीं है, आपके आदेश की हम पालना करेंगे। हम नहीं चाहते हैं, अगर आपकी आज्ञा हो तो हम सीधा आसोतरा में कूच करेंगे। 1 मिनट लगेगी, 1 मिनट। ब्रह्म शक्ति कम नहीं है, लेकिन हम आपकी आज्ञा के बिना एक पल भी आगे नहीं बढ़ेंगे। और हमारे सबकी तरफ से निवेदन है, आप चिंता करने की जरूरत नहीं है, आप सीधे राजपुरोहित भवन में जाइए और हम आपके साथ में हैं, आप जैसा आदेश देंगे वैसे हम करने को तैयार हैं। जय बोलो खेतेश्वर भगवान की जय। आपके चरणों में नमन है। हेलो। हेलो, बोलो ब्रह्मा जी भगवान की जय। गुरु महाराज आप शांत रहो, पूरी जालोर डिस्ट्रिक्ट आपरे हाथी है सर। हिरोई, पाली, जालोर, हिरोई, पाली, समस्त राजपुरोहित। और यदि आपका आदेश है तो एक तरफा फैसला कैसे हो गया? यदि चाहे तो हम ए बा, नी तो मारे पहला ही कोई टुकड़ा करना होता, नी हमें ही करना है। मूं मारे फ्री हूँ एकदम, मारे जसे ज्यों करूँ बा, कोई मतलब नहीं। नहीं, नहीं बापजी, यूं नी वे, पूरी प्रजा आपरे हाथे, यूं नी वे सा। मैं तो थोरे भरोसे हूँ। मैं देखी रो, इन तिलों में तेल नी बा। इन तिलों में तेल नी, मने ठा पड़ी रो। इन तिलों में तेल नी, हमें कोई खोटी होने मतलब ही नहीं है। हूँ तो हकीकत कह रियो हूँ। बापजी, अगर आपका आशीर्वाद है तो तिलों में तेल नहीं, मिट्टी में से हम तेल निकालेंगे। आपका आदेश होना चाहिए। और हम दिल से कहते हैं, कोई आडंबर नहीं, कुछ नहीं, और सभी की इच्छा है, सभी की इच्छा है, और हम सभी की ओर से आपके चरणों में नमन करते हैं, आप आज्ञा दें। हाँ, बस। एक कर्मचारी रहे नी, उन्नी इतनी बेइज्जती नी करी है, जितनी मूं 3 साल मारी बेइज्जती करा रियो हूँ। अन आज पुलिस ने लान जटे मूं डेली भजन करूँ, पछा पुलिस, अरे कायरों थोड़ी तो होश करता नी, इतो थोरे में होतो नी दम तो हमा साथी आवत, लारूं घात करी, मने अभिमन्यु बणायो, अन आवण वालो इतिहास थोरे आ नी लिखेला, थोरी वीरता नी लिखेला बा। ध्यान राखजो, इतिहास शिक्षा लेवण हारू बणे, दोहरावण हारू नी बणे। आ वीरता रो काम नी होयो है। हागे अभिमन्यु आलो चक्रव्यूह बणान घालियो मने मो, मैं तो होतू माइक में कह्यो तो, खुल्लो कह्यो तो। मैं के चक्रव्यूह बण रियो है, सब भेळा है इणमो, अन पछे बा बात खत्म वे। बाड़ रुकाली, खेत रुकाली बाड़ करे न बाड़ खेत ने खाए, पछे बा बात ही खत्म वे। रुकालो ही रक्षक ही भक्षक बण जावे, जण बात पूरी वे, किने कहणो, पछे बात खत्म वे। अन औंधे आगे रोणो न आंख्यों रो खोज गमाणो कोई मतलब नी है। देखियो रो ठीक है, आप बेइज्जती कराई 2 साल में, अगर ठीक है, ठीक है, ठीक है। दूजे मुंह इन्हें इतनी तक कह दियो, मैं भाई ओ माहौल शांत बण दो। इन्हें बाद में ए भेळा पूछो। आज हूँ 8 महीना पहला मूं गयो, यूं के भाई वो मैं अठे लावणो न प्रेम मूं रहणो, तो आप गया। अन मैं जाते ही उनके मैं कोई मतलब तो है नी, थे कहो तो मूं हालूं। गया, बेटा, थारो काई मन है? मन तो बोमो कह्यो 12 महीनों, जण मन तो यूं माऊ काळजो भरीज्यो। मैं कहो, बोमो मैं तो हुणियो 12 महीनों। मैं कहो, कह ही थोड़ी देर जूं काई, जण मैं यूं कह्यो, 4 महीना रुक जाओ, ट्रस्टा सुना हो जावे, आ माहौल शांत वेरो, एने पसी थे को उण बेरे में पड़ने मूं तैयार हूँ। थे पसे तो नहीं, खेड़े रो कह्यो, मैं खेड़े रो क्यों को? पसे तो थे को उण बेरे में पड़ने मूं तैयार हूँ। इन माहौल में बासी मारी बदनामी हो री है, अने ए सब बड़वा है ऊंधी बात करी, इन हारू मैं मार थे रुक जाओ, 4 महीनों पसी ज्यों तो पस थे थोरा करो तो मूं नी रूं, क्यों मैं देखियो रो डेरो, अन पसे कोई सार नी है कि 1 मिनट ही नी, तो जाणो मूं काई करूं? तो मैं एड़ो मैं काई करियो? अने बा विचार आवे, मारे जमारो खराब हो रियो थोरे समाज रे चक्कर में, मैं मारी पूरी जिंदगी दाव माथे लगाड़ी। अने अरे मिनख हागे रे हागे। हाँ बा, मैं भेळा हों ने भ्रष्टाचारी है न सोर है न एक मुंह बड़े नी ठावे न, आज मुं बातों नी कहणी चाहूँ, खुली आज कह दूं। मारे जेड़ा समाज रा 10 साधु, दो तो आज थे तपास कराओ री, क्यों यों रो कोई राज है कहीं एक तरफा? दो साधु तो रहस्यमय रूप हूँ आज भी गायब है, उरो कोई तपास नी है, कठीन गया है। तो मूं तो जाणू काई ठा अपर तो हाथे इत्ता होता न काई ठा कठी काई करियो हूँ उरो। ऊण आला भोळिया महाराज पीपळिये रहता, कठे हो? कोई अता पता नी हो रहा। अने एक रखमो बाई लेडीज होती, सफेद कपड़ा पहरती, उन हागे ही ईर्ष्या हुई उन्हों ही, अने 100 बीघा जमी आज मिंदर उरी यूज कर रियो है। कठे हो? लापता है। लेडीज होती, कठे है, कहीं है, कोई नाम ही नी है। बा समाज री संसद में मूं नी, थोरी समाज री मर्यादा रो री है बा। आ मारा ते एड़ो होयो, ओ हागे उत्तर प्रदेश आलो मुख्यमंत्री उन्हें एकले नी रोवाड़ियो नी, सबों रे बदलो ले रियो है। गुरु महाराज मूं एक नी छोड़ूं, पण ठीक है, कोई चीज री मर्यादा है। बीजे मारा हाथे आ करन छोड़ी है बा। इतनी कोई बीजे साधु रा हाथे करजो मती, नी बा झेले नी, हकीकत कह रियो मूं तो। अन दो परियों नी झट झेली मैं, बीजो होयो नी, तो फांसी खान मरत, तो मारे माथे बोझ आयो तो समाज रो। स्यारों मेरूं कूतरा ही जो दौड़ी हो रिया है, कोई हुणे ही नी। पहले दिन तो कायरतापूर्ण उन्हें माथे हमलो करायो, 2 दिन, 3 दिन पहली, चलो ठाव तो मने। अन पसे 3 दिन मुका मेलन ग्या न बा मैं इन पहला कह्यो, मैं को करियो नी है, करायो है। इन मुद्दे ने हवा देवण हारू करायो है, करियो नी है। अन पसे उन्हीं कोई बात ही नी, उनो करम फूटोड़ो खून है। धिक्कार है, मूं तो थोरे इन माळा ने, थोरे इन समाज ने, कहीं कुछ नी, धिक्कार है थोरे इन पौरुष ने। जो भीष्म जी आते शिखंडी रे आड़ में वार करियो नी, ऊ हागे मारे हाथे हुई है बा। हागे अम्बू मुनि वाली घटना मारे हाथे हुई है। आवण वालो इतिहास थोने माफ नी करेला बा। हमें तो थे धन बल और बाहुबल माथे मिनकों रो मुंडो सुप कर सको, पण इतिहास रो मुंडो सुप नी कर सको बा। थोरी व्याख्या आ ईज होई, जको महाभारत री व्याख्या होई नी, आ ईज थोने व्याख्या करी इतिहास थोरी, ध्यान राखजो। ठीक है, तोई मैं तो मर्यादा राखी, तोई गरिमा राखी। अन इत्तो कह रो भाई, मूं बापसी रे लारे उबड़ने तैयार, बोलाड़े तो पूछो यों। आ कोई मूं आज डरन नी कह रियो हूँ, एक साल भर हूँ कह रियो हूँ। मैं कहा बापसी प्रेम हूँ बोलावे तो मूं लारे उबड़ने तैयार, रोटी जिमाड़ने तैयार, कपड़ा धोने तैयार। अन 8 बजे हूँ जाऊँ, सोम रा 11 बजे हूँ मंदिर पास, पूछे कोन, मूं किन्ने पूछूं? मारे होमाई भाळे तो पूछूं। तळेम को करेन मैं चार बार जान तळेम करिया, पूछो यों बूढ़ियों, होमाई नी भाळियो, किन्ने मूं तळेम करूं? अंडर में देखो, राखणो भी आवणो सहीजे किन्नी। कोई किन्नी अंडर में नी रहे, राखणो भी आवणो सहीजे। थोरो बेटो थोरो कहणो नी कर रियो तो आधी गलती थोरी भेळी है, क्यों मने खुलो सोड़ियो? ठीक है, मारी गलती हो तो मने कोई दंड देन पासो पुछ करत। एक तरफा पूरो निर्णय, कोई बात ही नी, भेळा होया सौकड़ी न पूरी, कोई लेणा देणा ही नी बा। हमें इन तिलों में तेल नी, अन मूं तो कहूं रड़ी है, पर पुरोहितों रे भरोसे तो कोई काम करणो नी। हकीकत कह रियो हूँ। मिनकों रे मुंडा है नी बा, कोई मतलब नी। वो हागे रा हागे मिनख नी होता, काई काई बातों करता। अन एक जणे भळे एक बापड़े टक्कर ली थी, उण मैनेजर होतो एक परसराम जी। हागे रा हागे लास्ट में वो ब्रह्मास्त्र आडो परो ला, बदनाम होन बापड़े ने काढ़ियो। हागे उण हाथी आ ईज हुई। इन चार सोरों रा टुकड़ा बंद होया, पण बा इत्तो तो मने गर्व होई। भले मूं तो कहूं काई बोला मारे हाथे, पण थे इत्तो सोरों थोई गठबंधन करन काई वो वीरता एक पसी भर रे टाबर रे हारू आ काई थे प्रतिस्पर्धा करी, ये आपका व्यक्तित्व था? इतनी 40 लाख री गाड़ियों पड़ी, इत्ता सोरा बैठा न। कोई शब्द ही नी हमें कहने तो पूरी हुई, काई है? कोई व्यक्तित्व ही नी है, इत्तो मोटो व्यक्तित्व ने बा ए बातों शोभा नी दे। पण बा इतनी किन्नी हकीकत है, हद है, गिरण नी हद है कोई चीज री। इत्तो कोई नी झेल सके, आ तो इतनी मूं क्लियर कह सकूं। पछे हमें थोरे कोई इन इतिहास में परो सुधार करना आवे तो मावान रोम रोम करजो। आ मूं चैलेंज रे हाथे कह रियो हूँ। पण एक पक्की है बा, अरे राम राज्य करणो है तो राम राज्य करन, कई हिटलर ही राज तो हिटलर ही करिया था। तानाशाह रे बल माथे तो हिटलर ही राज करिया था। राज करणो है तो राम राज्य करत तो मूं ही जाणत। कई पब्लिक रो भाव तो हजमत। एक तरफा निर्णय लेन कई है, पुलिस लगाड़ी है। पूरो वे बा। मूं इत्तो नी हो सकतो के इत्ती गिरण नी हद होई। पूरो होयो, कई लारे रियो ही कोनी। मतलब नी। हैं? ए तो मैं जकों रा मूं बताड़ूं, हेंगों रा ही व्यक्तिगत सोरों री दुकानों बंद हुई, पूरो करियो गठबंधन, पूरो। अन इनमो आज साफ थोने साफ कहन जाऊं, जको कबीर पंथी है, मूर्ति पूजा हूँ कोई लेणा देणा ही नी है, अन थे प्रतिष्ठा हूँ रुपया ठोको लिफाफा भर भर न आज हेंगू हमें पीसे। सब गोळ आदो पस्सा 50% दोष उनका था। दो बड़े लिफाफा भर भर। कबीर पंथियों रे मूर्ति पूजा हूँ लेणो देणो काई? काई लेणो देणो? कबीर पंथी को मूर्ति प्रतिष्ठा से क्या मतलब? भळे दो लिफाफा जको मने उठे तंग करे। शायद 51,000 रो अठी दिनो वेला। सब आधो 50% गोळ उंवों रो तो क्यों एक जगह मूं गयो न तळेम नी करिया। तो तळेम तो मारी आस्था वे तो मूं करूं तळेम, तुलसाराम जी ने करूं, और गादी ने करूं, ढंगरो साधु होय तो करूं, नेता ने तळेम थोड़ी ज वे माऊं। जकेरो बदलो लीनो, गोळ गूंत न सब एक होया, पूरो वे बा। मतलब नी। मने तो, मैं तो खुल्लो तेवड़ियो रो, चक्रव्यूह में तो मूं बड़ियो रो अभिमन्यु दाई। हमें मारे तो भाई ऊपर आबो नीचे धरती है। मैं आपरे हाथे हूँ, पूरा आपरे हाथे हूँ साहब, बिल्कुल नहीं। बा देखो, मैं मारी पूरी जिंदगी इन समाज रे चक्कर में खराब करी, उठे 10 बर रियो तो यों री घोड़ों रे लाद नोखियो। मैं कोई पगार नी लियो उठूं, ध्यान राखजो। ए कह नी के योन योन, अन पासो बापसी पहलड़ी घटना हुई, आ कपड़ा खोसण वाली, ए कह नी के मारियो ट्रस्ट ही नी होतो। तो वो क्यों मार खादी? आप रे लखणा ऊं खादी। मारे बकायदा ब्रह्मा जी रे धूणे रे मों मारे सादर रे माथे हाथ घालियो तो। अन उई मूं गयो बापसी पाए कोई हुणाई नी, एक तरफा निर्णय उठे। चार जणो कह्यो जको रड़ी, कोई उनने यूं ही नी कह्यो के थे ओ यूं क्यों करियो। बात खत्म। पसे किणी सोरे जान बारे झड़पो करियो तो पसे काई करी सोरा? थोरी बाट जोई? कटी न कटी नेतृत्व री कमी है बा, एक चीज तो मन ठा पड़ी री। भले डेरो थोड़ा बर खाली राख देणो, पण एड़ो बा कोई नेतृत्व नी ठाणो जको कोई चीज हूँ कमजोर हुए। हागे महाभारत में धृतराष्ट्र होतो, जको पापो कटायो पूरो रो ई, जको दमदार नेतृत्व नी वे नी बा, ऊ पापो कटान छोड़े पूरो रो ई। ठा पड़ी री मने। कोई मतलब नी है बा। हाँ, पसे बीजो काई, जैसे हड़वा खेत में न खावे न खावण देत। हर टाइम में बावसी ने आडा लावे रा, अने आपोरो इमोशनल समाज है, बा गिरणी हद वे नी। 3-3 बर पुराणा वीडिया बावसी कटी समासे में रोतो रा वीडिया, कटी भावुक होया रा कटी पदार्थ था, ऊ वीडिया मोबाइल में साड़िया न भूमजी हरी रोए न, ऊ माइक फेंक्यो जको वीडियो ठेठ बदरी पदार्थ उण दिन रो। ओ काई मोटी, हाँ, हद वे न कोई चीज री। पण मिनख नी है बा, ए तो ठा पड़ी रो मन। जिस नगरी में दया भाव नहीं, उस नगरी में रहना क्या। मसंदर प्रताप जती गोरख बोले, नहीं माने तो कहना क्या। बा जटे दया धर्म खत्म हो जावे, राक्षस इलाको वे। मूं 1 मिनट ऊबो नी रेवतो उठे। ए कहन मैं काढूं, अरे थे काढो काई, मूं रों ही नी। शास्त्रों में लिखियोड़ो के मूर्खों रे भेळो इंद्र रे ओटे जगह पर ही मिले न सभा में ओटे नी रहणो, क्यों ओटे लास्ट में बेइज्जती होणी है। अन ओ मैं काम करियो नी, जणो मने घणे जणे कह्यो, ओटे रा लोकल बेसिया रा था के बा क्यों इन पीलिया टोंटियों रो खेड़े में हाथ दे रिया हो। सब दुख कटे उठियो, टिप्पण आवता था VIP 50 जणों रा, मस्ती हूँ खोलता था। अन हमें आज तो काई लारे है ही नी, आवता रोटियों भरीजन, जावता रुपयों भरीजन, अपूं सहन होयो नी। हाँ, आ दुख हैंग ओटूं उठियो है। ए बावसी ने तो मोरा बनाया है। अन ऊ टिप्पण बंद होया, अन आ मारी आज नौबत आई आ। बराबर, मूं तो कहूँ धन्यवाद है थाने, बदलो लियो रो, हमें दियाळी मनाओ लारे, फटाका छोड़ो काई नी। पण बा इत्तो कह रियो मूं, चैलेंज रे हाथे कह रियो हूँ। ओ हागे आडवाणी कह्यो तो, हागे इण कह्यो तो, अन आ मूं ही कह रियो हूँ। थे मने, मूं तो काई ठा जाऊं, रे, जाऊं परो, भले मारे तो बा कोई पछतावो ही नी। पण बा एक एड़ो आवेला, थोरे इन भ्रष्ट तंत्र ने जड़ उखाड़न फेंकेला बा। महादेव री सौगंध खान कह रियो हूँ, हमें नी कित्तो ने दबाओ, कित्तो ने दबाओ, इन भ्रष्ट तंत्र ने जड़ों मूळ उखाड़न फेंकेला बा। ओ मारो ही एक साधु रो संकल्प है बा। यो नी मारो बलिदान एळ नी जावेला, मूं तो काई ठा जाऊं परो, पण हाजा थई को बसो नी। हाँ, मूं तो काई ठा जाऊं परो। अने मैं तो इतनी तेवड़ी री बा, हमें मने ठा पड़ियो के जित्ता ये झुंजार होया नी, ए क्यों होया है? कोई राजा रे धके वस नी हालतो जण कटार पैरता, बीजो काई करे मरियोड़ा? माने ही नी, कोई बात री हुणे ही नी, तो ओटे काई करे हो? कटार पैरन मरता हो बापड़ा। जणा हमें बरोबर मन लागे, मूं पहला जाऊं तो एक कायर है। बा कायर नी है, करे काई? वस नी हाले न हुणे ही नी तो पछे काई करी? बीजों रो नुकसान करने अपेक्षा खुद कटार पैरनी हकरी। आ तो मारो खुद रो मन होयो तो सही पूछो जण। धूड़ लारे मैं कहो हाथ धोबा, पण बदनाम होन अटू नी जाऊं। अने पुलिस लगाई है। अरे पुलिस रे दम माथे तो सत्ताओं हत्या है। धर्म री जगह रे माथे पुलिस रे बल प्रयोग हूँ काम वे जण बा बात खत्म वे। ए तो शंकराचार्य रे ऊ विवाद हालता था। इन घर में पुलिस, मन तो आपने ये विचार आवे काई। कोई मतलब ही नी। नहीं, चार जणा आया तो ए के भाई आया न थे हालिया नी, मूं हालन काई करूं? पहला ही कह्यो काई, अवैध कब्जा जमा के बैठे। बा मने इतो दुख होयो उन टाइम में, मूं अवैध कब्जो करन बैठो हूं। तो इनो मतलब हैंगो ही अवैध कब्जो ही करियो। भाई, मेन तो खेताराम जी होता, तो उन बाद में सबों रे, तो आ तो आई जो एक, ने पसे सबों रे अवैध कब्जो कह दो। मटे आ तो कोई बात ही नी। बावसी बिल्कुल बकायदा मने इज्जत रे हाथों टू लेन आया। अन बीच में मारे थोड़ी यूं शीर्षासन हलो करियो तो जणो थोड़ो यादाश्त उड़ी थी जणो, वो आया था घरा बावसी के मारो आपरो है के। प्लस वो झड़पा झड़पी हुई, जण मैं बावसी रे पास आधे सोमा से प्रसाद मांगी, तो मैं बावसी मन ठा पड़ी रो, इन तिलों में तेल नी, मन प्रसाद दो री, मूं मारे जगह भाळूं, मारो भविष्य खराब होई। बावसी खेताराम जी री जिन्नो री सोगन खान कह्यो के कुण थू जावे तो मूं ही जाऊं। मन ठाव तो, पण तोय बा, चलो आप एक आंख्यों मीसन विश्वास करियो। मैं बावसी जिन्नो री सोगन, गुरु माई सोगन खा रिया, झूठ थोड़ी ज खावे। अन सेवट होई जोयो। अन मैं बावसी ना कह्यो, भाई, आप काढो तो बेरम पटको, मूं पड़न ने तैयार हूँ। अन बावसी मिनकों रे कहणे हूँ करो तो मारे माथे दाग लाग रियो है, मारो बावसी कुल रा लाज रियो है। एक तो घरूं टाबर गमावणो अने एक बदनामी आवणी माथे। एण हारू बावसी मैं को माहौल शांत होण दो। पछे मूं ऊबो ही नी रूं अठे। होमा ही नी भाळूं के लारे काई होतो के नी होतो। अने मारे कोई गादी तो सही थी नी। 20 बार कह्यो रो। अने इत्ते तक कह्यो रो, थाने इन्ने उपरांत बेम वे, स्टाम्प लाओ रो। पूरो वेबा कोई मतलब ही नी। ठेठ चंद्रगुप्त हूँ लेन, चाणक्य हूँ लेन, इतिहास से भाळ दो बा। जित्ती दबावण री कोशिश करी नी सत्ता पक्ष, भले वो कोई वेला, कित्तो ही मोटो धुरंधर वेला बा, पण हुकी नी वे। बात खत्म वेला रे। काई कोनी है, पळे 20 जणा उरे आडी आ री थी, जण जावणी बीजू मारे माटाल तो बापसी दूध ही को पीता ता न। काई? अन मूं ई बारूं पधारता 2-2 बजे उठ बाट जोतो गुरु महाराज री। पग सौंपियो टाल तो मूं 2 बरम कदी मिंदर ही नी आयो। मने ओ फळ मिलियो बा, ओ इतनी अपेक्षा नी होती। हाव एड़ी बापसी हूँ आस नी होती, मने आ जको हुई नी। 1 घंटो ही नी, सील लगाई है ताळों रे। हमेरी हमें पुलिस हूती है, 50 जणा ओटे हूता है, ओटे बरंडे में। किनी कोई मौको, उनने तो सूं नी कह्यो, इत्तो तक नी पूछ्यो के भाई आ क्यों मारियो, हाँ के ना, कोई मतलब नी बा। कोई बात ही नी, बात ही नी, कोई बात नी। उनने देखो, उनने बोलान ओ काम करायो। मैं आज दिन तक ए सीक्रेट बातों कदी माइक माथे नी कही, पण बा हमें मूं ही मजबूर हूँ। क्यों कि मूं तो टाबर में आऊं, अने आज ब्रह्मोत्तर रा बा प्रधानमंत्री को कई को उठी न्याव नी, बात खत्म बेन। नहीं, समीक्षा करनी होती तो करत आप, अधिवेशन होयो न ओर माथे करत। नहीं थे को नी, बापसी का आदेश है, बापसी का आदेश है। तो हैंग साधु हो ने हेला मारिया तो सोगनो खादी थी, ब्रह्मा जी री न, गौ माता री न, गुरु महाराज री न, काई होयो अण अधिवेशन रो? काई कोई नी, खर्चो लगाड़ियो न धूड़ उड़ी। कुण मान रियो आज हमें बिस खल्लो पड़ी अमल री। तो का तो करणो नी होतो जोश जोश में। अन बहनों भाइयों रा इत्ता कागज आया था, मैं केंद्रीय समिति बणाओ, नियो करो, नियो करो, करी नाम ही नी। काई नी है, थे समाज बा इमोशनल समाज हो, पया देबो करो, अन ए भेळा फेरे जको खाबो करे न रेडी है काम। ओ ठीक है काम बा। थे पया कमा कमान देबो करो, अन ए लूंटेरा पळबो करे न रेडी है काम। बढ़िया काम है ओ, टॉप काम है। मैं देख रियो 10 सालों में ही, हाँ, मूं आज बा मूं ही विवश हूँ हैंग केवण ने। कोई मतलब ही नी है माटी। मारो कदी एड़ो उद्देश्य नी होतो के जिलों में बंटवारा वे, एक एन जिले जिले करे। हुणो, एक बात कहूँ, मारे तो हमा 36 कौम ने ब्रह्मा जी री मिंदर हूँ जोड़नी होती। थे कटे जिलों री बात करो, संकीर्णता नी होती अपर दिमाग में। जिलों री, कटे जिलों री बात, कटे जिलों री। हम एक काले बा बिसार आयो, मने 10 जना आया, उ लागी उन्हों तो कोई नाम ही नी कि भाई यूं के कर लिखियो पोस्टर में कि जालोर जिला पूरा आ जाओ। तो मैं कहा जटे जटे रा लोकल वे, हमें थे कोई गाम भेळो करो तो यूं ही को अपर गाम गाम हालो, तो बीजे गाम रो तो क्यों के? तो थे एड़ो थाने होश होयो तो मैं कहा थे ही लिखत के भाई अपर जिला रा ही हालो, न्याय करो। काई नी है बा, पूरो होयो। मूं तो खुद खोदा पहाड़ निकली सुइया, मूं तो आप जाणतो तो बाकर, पण बा कोई मतलब नी। मूं तो हमें आन मारी शायद जिंदगी री हेंगू मोटी भूल करी ओटे आन। आ हमें हजम में आ री है मन। मारी जिंदगी री हेंगू मोटी भूल होती कि मैं 10 साल मारे हाथे तो एड़ो करियो है कि कोई एक आदमी जो बैर ने पन्नीज तलाक परी दे अन पसे उन्ने के थू जा अन इन घर मुं ही जा अन पासो बा बिसार आवे, अटी फोन करियो नू नी के ओ कार्यक्रम कैंसिल करो, करियो है। मैं सा बोणो ही नी सा, आपरे नमन है। भामाशाह मंदिर वाळतो तो, लेकिन देखियो कि महाराणा प्रताप री सख्त जरूरत है सेना री, वणे मंदिर बंद करे ने प्रताप रे चरणों में वणी सब राशि रखी, तो मैं भी आपरे चरणों में नमन करो कि आप जेड़ा मने महात्मा नी मिले और आपरे तरफ थी मारो उद्धार वेला और आपरे हाथे तन मन और धन थी सब तरह थी आपरे हाथे में और सब जना पूरा इमोशनल when नी कहता, आत्मा थी कहो, क्योंकि आपरे हाथे बहुत बड़ो अन्याय हुओ है। और वे अपने आप ने जो है कि मैं आसोतरा रा धणी हो, किकर धणी है? जिनने घर में आवे ने हमलो करे और वो आदमी चुप रहे। नहीं सा, सबसे पहले तो हमला उस मंदिर में हुआ है। पहले तो उन लोगों से बात करनी चाहिए थी। हाँ भाई, ये नहीं सा। और वो हमलो बड़े बापसी रे माथे हुओ है, भगवान रे माथे हुओ है, और बड़े मूंडो छुप राखियो है, और बड़े बापसी हाईजैक हुआ आपरा, और ये बापसी बाद में पछताएला। और जो दुष्ट प्रवृत्ति है, वो तो को में दुष्ट काम करेला, लेकिन आप जेड़ा गुरु रो हाथ वेला, तो दुष्ट प्रवृत्ति नष्ट वेला और अच्छा आदमी पैदा वेला। तो मैं आपरी रिक्वेस्ट है, सब समाज रे तरफ थी, सब जिला रे तरफ थी, सब पुरोहित समाज रे तरफ थी, आपरे वो स्थान, आप अठे पधारो, मैं आपरे हाथे हाँ और आपरे कोई चिंता करवा री जरूरत नहीं है। हाँ। आपरे पिया भरे विचार नहीं करनो, आप बिना विचार के बिल्कुल। हाँ। और ये जो भावना है, हर आदमी ने अपने आप कही है। जो मैं कह रहा हूँ, ये हर आदमी हमको कह रहा है कि ये हमारा है। आप बोलो, बोलो। ये भाई के किसी की आवाज से नहीं, हर आदमी ने कहा है, ये रे अपना भवन है, बापसी का है, बापसी के हम साथ है। हाँ। अरे, हाँ, आप आदेश कराओ तो माने सबने संतोष वे। बहुत माने अतरा वरों री जिंदगी रो माने मालूम पड़े कि जन्म लीधो पुरोहित समाज में और मारा एड़ा सतगुरु मिलिया है तो मारो उद्धार कीधो। हाँ। बस। अरे, अन्य कोई पक्ष में नहीं है। ए अपनी माता बहनों, ए भी कह रही है, का बुरे समाज रे। अरे माँ का धूड़ कीकर उड़ाई हो? हाँ। यानी दूजी काते करी समाज का हूँ। और तो आपरे सतीत्व रा कारण थी, ए अपने आप लोगों री भावना आई है कि बापसी रे लिए वो सब जगह जगह, वहाँ जगह, चाहो उठे जगह, आप चाहो तो उठे जगह, लेकिन उनकी अपने ऑलरेडी वहाँ जगह है। हाँ। और उठे सब बणियोड़ी है, बणावा री कोई जरूरत नहीं है। हाँ। बापजी कियो के 36 कौम में आपणी इज्जत खराब की दी, बाबा जी कांई खराब की दी? हाँ, वो भी मैं भी हुणियो। अरे, एक बात है, बापसी तो मारे ख्याल थी बिल्कुल वे बिना, यानी बड़े जोने शरीर में हा नहीं है, यानी बापसी उठे बैठा है और वो पड़े है, यानी वो तो पड़तो मारे मन तो दुख लागू, काबू रड़ी समाज रो काबू, यानी बापसी उठे बैठा है और वे कोई कहे कि सब समाज में अपनी, अरे थाने शर्म आवनी चाहिए। और बापसी ने वो माइक वणे हाथ में लेणो चाहिए तो। बड़ा बापसी ने अबे सत्कार करता, लेकिन आज री जो घटना देखी है, अड़ी घटना आधार माथे तो मानो कि आगे हम नहीं कहना चाहता, लेकिन हमारी प्रार्थना है, आप बीजी चिंता छोड़ो और आप आज जो, आप बस बीजी, आप आज सब छोड़ दो, आप बीजी, बस, बस आदेश करो, अब आदेश करो। ब्रह्मधाम रो बहिष्कार करावो बात माथे। और एक बात है, आपे बेन बन्ने बागर करे, एड़ी बात आई, तो बड़े जटे दुष्ट है, बन्ने आपे बहिष्कार करोला। करनो ही से, कराला जी, करनो ही पड़ी। जहाँ दुष्ट बैठते हैं, वहां जाके अपनी पृथ्वी अलग हो जाती है। उन लोगों को शर्म नहीं आई? भगवान के घर में जिसने हमला किया, उनसे तो कुछ बात नहीं की, उनको कुछ नहीं कहा, और उल्टा लांछन ऐसे संत पर लगाया जो दूसरों के कल्याण के लिए अपना शरीर का नाश किया है, अपने कल्याण के लिए। और आप 36 कौम की बात करते थे, हर प्राणी की बात करते थे। अपने बहिष्कार करनो ही पड़ी बना रहो। हाँ, और खैर हमारे यहाँ तो हम निर्मला के पक्ष में है ही नहीं, लेकिन ऐसों के पक्ष में अगर कोई भी है, वो आज से हम सब कसम खाते हैं कि ऐसे दुष्ट प्रवृत्ति के निर्मला के साथ कोई नहीं है, कोई नहीं है। हाँ, हाँ। बोलिए खेतेश्वर भगवान की, ब्रह्म समाज की जय, मातृशक्ति की। सभी विराजमान राजपुरोहित समाज के बंधुओं, जैसे कि हम 7 दिन से भोमजी महाराज के लिए रात दिन संघर्ष कर रहे हैं, आज जो अभी विराजमान, जितनी संख्या में विराजमान आप विराजे हो, अगर हम लोग कल से आपको बुला रहे थे, भोमजी बापजी के उधर आसोतरा में हमको जाना है, आप ज्यादा से ज्यादा संख्या में आओ, आसोतरा पधारो। आप लोग कोई नहीं आए, हम दोषी है, खुद हम दोषी। मैं बोलता हूँ, किसके लिए? ये संत महाराज आए, अभी हम तो घर पे जाएंगे, इनको ये भी पता नहीं है कि ये कहाँ जाएंगे, इनको ये मालूम नहीं है। आपने आयोजन रखा था, इनका आज इतना बेइज्जती हुई है, फिर भी इन्होंने बोला कि नहीं, नून वालों ने उधर प्रोग्राम रखा, मेरे साथ कुछ भी हुआ है, मैं आयोजन अटेंड करूंगा। अगर गुरु महाराज आसोतरा में होते तो उनको लॉक लगाने के लिए टाइम लगता, टाइम। हजारों भोमाराम खड़े हो जाएंगे, मर जाएंगे, काट देंगे, मर जाएंगे, लेकिन भोमजी के ऊपर आंच नहीं आने देंगे। आज के बाद किसी की हिम्मत है या नहीं बोल रहे, मैं बोल रहा हूं, ये षड्यंत्रकर्ता पूरा का पूरा निर्मल दास है, कबीर पंथी निर्मल दास। और एक बात बता देता हूं, तेरे गुंडे, तेरे पिल्ले, तेरे टपोरी हमारे इलाके में कभी दिखाई दिए, उस दिन ध्यान रखना कि हम भी तुम्हारे को सूद समेत जवाब वापस भेजेंगे, सूद समेत भेजेंगे। ये गुरुदेव के शरणों में अगर किसी के नहीं है, मैं इनके लिए मेरा प्राण त्यागने के लिए तैयार हूं। और जितनी भी मातृशक्ति माता बहनें बैठी है, हमारे को चुप नहीं बैठना है, हमारे को जाना है, आसोतरा जाना है और भारी संख्या में जाना है। तुलसाराम जी से पूछना है कि भोमजी की गलती बताओ। भोमजी ने नशा छुड़ाया, वो गलती हुई? भोमजी ने बहन बेटियों को इंस्टाग्राम छुड़ाया, वो गलती हुई? हमारे समाज को सुधारा, वो गलती हुई? जिसका एक बेटा कमाने वाला था, वो डेली की हजारों रुपए का नशा करता था, उसने छुड़वाया, तो क्या भोमजी की वो गलती है? या फिर तुम इन ट्रस्ट और इन दलालों के आगे आपकी गुरुदेव नहीं चलती है, तो आप हमारे को बोलो कि मैं इनके सामने मनमोहन सिंह ही समझो, बाकी कुछ नहीं है। मनमोहन सिंह जी की सरकार ब्रह्मधाम में नहीं चाहिए। ये जालोर जिला है, जालोर जिला गुरुदेव के लिए कल का कल ब्रह्मधाम दूसरा खड़ा कर सकता है। तुम हमारा सूद समेत पैसा लौटा दो जालोर का कल शाम को। अबे तुमने तो पैसे अभी देखे, ये ब्रह्मधाम बनाने वाला कौन? अरे जालोर वालों की बात करते हो, जालोर के गुरुदेव खेताराम जी तो हमारे जालोर जिले में जन्म लिया था। अरे तो उन्होंने बहुत बोला है, बहुत सुना है, हमने कभी सोशल मीडिया पे नहीं बोला है, हमने नहीं बोला है। अब नहीं डरते साहब, हम नहीं डरते। हाँ, बहुत सुना है, बहुत हमने संघर्ष किए, 3 साल से हम संघर्ष कर रहे हैं, 3 साल हो गए। हाँ, जालोर, सिरोही, पाली, समस्त राजपुरोहित समाज भोमजी बापजी के समर्थन में है, साथ में है और इधर खड़े भी हैं। समस्त जालोर, सिरोही, पाली राजपुरोहित समाज, समस्त राजपुरोहित समाज भोमजी बापजी के समर्थन में खड़े हैं और आपको न्याय मिलेगा और ये राजपुरोहित समाज न्याय दिलाएगी। और हम आपसे आशा करते हैं कि हमारे को शांतिपूर्वक भोमजी बापजी के लिए न्याय मांगने के लिए तुलसाराम जी के पास में हम जाएंगे। और एक बात यहाँ से प्रण लेना है कि गुरुदेव, आज के बाद में ब्रह्म धाम में हम लोग अन्न पानी की अगर किया तो गौ रखते हैं। कोई अन्न पानी नहीं लेगा। हम लोग आसोतरा जाएंगे, गुरुदेव खेताराम जी के उधर गोला होमेंगे, लेकिन आसोतरा का कोई अन्न नहीं लेगा। बोलो, स्वीकार है? आपकी सब इच्छा से बोलना, मैं नहीं बोल रहा हूं, आपकी सब इच्छा से। और ये गुरुदेव तुलसाराम जी बापजी को बोलना है। कि हम नहीं लेंगे। और आपको बाकी जो भी उचित लगे, राजपुरोहित समाज बैठी है, सब मेरे बड़े बुजुर्ग, पिता तुल्य। और अभी मैं आपको बता देता हूँ कि हमारे नेतृत्वकर्ता होंगे बड़े बुजुर्ग, और गांव में से जितने भी बड़े बुजुर्ग हैं, वो गुरुदेव के आगे जाकर ये बात रखेंगे। बच्चों की बात नहीं होनी चाहिए, इसके लिए आपको गांव से बाहर निकलना पड़ेगा, सबको निकलना पड़ेगा। और कीड़ी नगरू करनो है आसोतरा में, कीड़ी नगरू वे के जतरे पब्लिक बठा नी हमावणी चाहिए। अगर आज समाज अतरी बठा बैठी वेत के तो फैसलो लेणो तो हिम्मत नी वेत। पण नी था, म्हे पड़ ती दुखी हुआ, पड़ कोनी था मोपाड़े। पड़ वेत के आज नी था, आज नी था, जरूरत थी जद नी था। ठीक है, उसके बाद में समाज के पीछे जो भी ट्रस्टी है, अगर आपरी नी वे मोंग, तो इस्तीफो लेणो, मेरा मतलब है। ये जो कह रहे हैं, दुखी होकर कह रहे हैं, ये दुखी होकर कह रहे हैं, लेकिन सबसे पहले तो अपन को बापसी के लिए स्थान अपना तय हुआ है, वहाँ बापसी को बिठा के अपन विचार करके फिर काम करेंगे, जोश में नहीं। और दूसरी बात ये है, खाली जमीन वहाँ की है। फालतू बात है। मंदिर बनाने वाले अपने लोग, ईड़ा चलाने वाले अपने लोग, धजा बनाने वाले अपने लोग, तोरण वाले अपने लोग। हाँ, जमीन खाली बाड़मेर की है, सब अपना है। तो बापसी अपने तो बापसी से यही निवेदन करना है, आप अपने स्थान बैठे, उसके बाद बापसी जैसी अपन को आज्ञा देगी कि अपन सब मिलके क्या करेंगे, और ऐसा काम करना है शांति से, अपना काम भी हो और दूसरी बात नहीं हो। जय बोलो खेताराम बापजी की जय हो। हेलो, सभी जणों ती निवेदन है, कृपया शांति बनाए रखें। बोलो सतगुरु देव की। सभी से हाथ जोड़ के निवेदन है, कृपया शांति बनाए रखें। हमारे मंडियोड़ो है और सबरी इच्छा है। अरे सभी शांत रहिए, सभी शांत रहिए। सभी से निवेदन, आप शांत रहिए। कुछ ही समय में पूर्व, हाँ, पशुपालन के सदस्य हैं। हाँ, पशुपालन उपाध्यक्ष श्री चुनीलाल जी साड़वास कुछ ही समय में अपने यहाँ उपस्थित हो रहे हैं। और बापजी की इच्छा है कि आप आवाज मत करें, शांति रहे, सब अपन बैठ के आराम से बात करेंगे। हाँ। और बापजी तो अपना एक ही निवेदन है, बस आप वहां के लिए हाँ कह दो बस, उसके बाद सब प्रोग्राम होता रहेगा। बस आप वो हाँ कह दो आप, सबकी इच्छा है। खेताराम जी की, बापजी के आदेश की, बापजी के आदेश की। बापजी आदेश दो, हम तैयार हैं। बापजी आदेश दो, बापजी आदेश दो। ए भाई रुको 2 मिनट। है, आपरे कोई आवेश में आ निर्णय नी लेणो है, ठीक है? बिकेरो बाप बिकेरो ऊबो रहे, पछे हम आवळ काई है के मार रुको काई नी, वो आपरी हद तक गया परा सो गया काई नी। अने आपो होसूं, हावळ मूं माळा में भाळूं, जाऊं, होसूं। यो काई एक टाबरां वाळा रोमे के नी वे हो। ठीक है, अने दूजो चलो, मूं को कह सके भाई, ये माइक माथे यो कीकर बोले, तो पछे यो बा एक तरफा होया जणे देखो पछे बीजो काई वे? काई वे बीजो? बीजो अपर काई छोकरो थे संयम राखजो, कोई एड़ा उठा पटक मैसेज आवे, अपर मार शांति बणान राखणी, अन कह जियो खमे जको मोटो वे हेंग रेडी होई। मार कोई उतावळ में आने एड़ो कोई काम अपरे नी करणो। क्यों ऊ तो आपरे लास्ट हद तक गिरिया रा, अपन नी गिरणो बा। ऊ गिरी री पण अपन नी गिरणो बा। तो पसे दोई एक जड़ा हो जाओ, मतलब ही को रहन। हागे जड़ा हो जाओ। इणारू अपर शांति बणान राखणी। अन देखो कीकर करे गुरु महाराज। हैं? ने मूं होसन कूं, अन दूजे में देखो, मार तो आसोतरे कोई ओ भाव होतो नी, मार तो हेंगोन भेळो बेवण नो भाव होतो न। अजी देखो, अपरे ठीक है, एक बार री आई, नी ती सेवा मोटी 10 बर मारा खराब करी आए, पूरो लान मतलब मारी जिंदगी बर्बाद करी हजमो। जणो एक री आवे बीजो मार तो अजय गुरु महाराज सिरा ताज है, कोई एड़ी बात है नी। हमें मूं तो घणी मोन हूँ, कोई इतो मूं गद्दार नी हूँ, या कोई गयो गुजरियो नी हूँ के भाई ओ हमें ओ इयो देख अन के भाई इयो नी करूँ, मूं अजे बा नी करूँ, ठीक है, कने री आई न बे बोल के यार आओ, मूं अजे या नी करूँ। पण देखो थोड़ो दोई पक्ष सुणना चाहिए। राजा है समाज रा तो भाई पहला मार पाए आया होत नी, फैसलो करियो पहला, तो बिल्कुल मूं जावत शांति। ऊ तो एक तरफा निर्णय कर न बोला न के भाई ब्रह्मधाम में अवैध कब्जो करियो न पसे मन काई लागणो। तो पसे मैं ओन कह्यो, मैं कहा, हमें मूं काई लेवण आलूं अटे? थे फैसलो तो एक तरफा थोरो होयो रो, तो मूं काई लेवण आलूं अटे? ने मैं तो कोई मतलब ही नी, जान मूं करूं काई अटे? अन पसे मैं कहा, देखो, अपन सहन वे नी, अन भळे काई देण ओन ऊभी रही नी, मूं मारी जगह माथे बैठो हूँ। जेड़े न भी देखो, ताळी दोई हाथों बाजे, शांति री बात कर तो मैं शांति री ज करी, पर एक सोरो ऊसकियो, उण हेंग काम बिगाड़ियो। मैं कहा, बापसी कहे के भाई, मैं घोड़ा को देख्या न 16 महीना होया। तो इयो पूछो, बापसी ना दियो घोड़ों रो? बापसी रा आपरा घोड़ा देखे काई भले मूं को पधारन सवारी करन इयो कोन के भाई ए भूमा हंज कर, तो सोगन खान को बा, इतो तो नी कहणो सहीजे, मारे माँ बापों ने मारन खाऊं जो इणमें इतो ही फर्क राखूं तो। भाई, इणूं बत्तो तो काई वे नी, बीजो तो मूं काई कहूं। तो मैं कहा, भाई, बापसी आन परो कहे के ए भूमा हंज कर, तो मूं हंज करूं। प्लस बापसी रे जटे पधारणो होवे, भले आसोतरा क, इदरोणा क, कोई गाम में, तो मूं पाड़े पाड़े दौड़ियोड़ो हालूं। घोड़ा बापसी रा आपरा। इयो इमोशनल क्यों करो मिनकों ने कि मैं घोड़ा को देख्या, तो मैं थोन कदी ना दियो घोड़ा थोरा आपरा, अन क्यों नी देख्या? भाई, घर रा धणी हो, थोन घर संभालणो सहीजे ना, नौबत क्यों आवती थी? और टकराव आवण री स्थिति पहला जो इणने नियंत्रण करी होत नी, तो कोई बात ही नी होती बा। अन री बात आई मूं क्लियर कर दूं, हमें मिनकों री सहानुभूति बटोरण हारू, मतलब इण वीडियो रे लारे ए ऊ वीडियो ट्रस्टी आलो ऊ थोड़ी थापा मुखी होई न, ऊ भेज रिया है कि इण हाथी ओ इयो करियो न। तो उण हाथे बा मूं किने कोई प्रमाण तो मूं साथी फाड़न तो कोई मां बताईजे नी। मूं ब्रह्मा जी रे धूणे गयो तो न, अन रामदेव जी रे मंदिर रा तीन बार ताळा टूटा, तो कोई माथे एफआईआर ही नी, कोई पासी इंक्वायरी नी। जण मैं कहा, सोर ताळा तोड़े, तो ट्रस्टी हीदी गाळ बोल मारे माथे अड़बड़ियो। सादर पकड़ी री थी बा। तो पछे उन्होंने काई करे? अन उठे मैं कांई नी कह्यो, ऊ पासो आपे कपड़ा फाड़न बापसी पाए गयो के बापसी मारा कपड़ा फाड़िया रा, यूं करियो। अन ए बातों तो माइकों माथे कोई बा मतलब नी है। अन पसे तो एड़े माहौल में उणने पण को थूं बारे क्यों गयो? भाई बारे नी जावणो सही तो। अन मने मारे ध्यान में नी। अन दूजे में यो है बा, देखो, भाव जुड़ियोड़ो होवे अन पसे कोई हुणे के उण हाथे इयो इयो होयो तो देखो एक बार तो री आई। तो एड़े माहौल में गरमायोड़े ने जावणो नी सहीजे। मेन दुख उठियो, टिप्पण बंद होया उणनो। बीजो कोई बात ही नी होती। सब वो बैरों ने बंद कराई, 10-5 जणों रे वीआईपी रे आवता डेरा, वो हैंग बंद होया जणो दुख उठियो पूरो। बीजो कोई बात नी होती। मूं को मारे ने बापसी रे तो इतो प्रेम होतो, मतलब बापसी मारे बिनो दूध ही को पीता नी। हैं? हमें प्रवचन हम भाई रे, मैं तो घणी दीना भजन हम करन हम आज तो मूं कांई कोई भजन याद है ना तो ठीक है, बा जबोन दियोड़ी होती, बस आज तो आवे जेड़ी स्थिति में मूं नी होतो। पण मैं जबोन दियोड़ी लाई सोरा इता हैंग करियोड़ो न पसे कांई मारे आपरे 4 बजे वटे पहुंचणो होतो, मने तो कोई हालत में पहुंचत मूं। बीज मैं तो तैयारी कर दी थी आवण नी अठे। मूं बई रियो, हो जाओ तो एक बे कोई गाड़ियों बाकी होती जणो बाट जोतो तो बीज मैं तो कोई आत ही ए लारे करता रही। अन इयो ही रात ही एक तरफा निर्णय तो हो गयो तो, तो मैं कहा, मैं उणो कोई मतलब है नी। तो अपे अपर मैं कहा, हालो नून जाना उन पस देखो कीकर करनो। तो एड़ो बा मारे तो हजम में नी आवे कदी। मतलब हिटलरशाही शासन में बात राखणो तो अधिकार हैंगो नी है नी। बात तो राखणी देवता ने के भाई बात राखो थारी। हम पूरी हा हो ने एक तरफा पूरो फैसलो पढ़ पढ़ान पसे मार पाए आया। तो बा कोई मतलब ही नी। पस्ताव लेवणो पहला जो मूं कहूं स्यार हकरा आदमी आया होत नी, बिल्कुल मूं शांति हूं बात करत। अन दूजी बात बा, तो आ डेरो यूं ही बदियो, 2 साल हूं थे कोई ट्रस्ट आलो मार पाए शांति हूं बात करने क्यों नी आया? पहली बात तो सकरे घेरे में थे जो। क्या मने कदी बापसी बोलायो के भाई, अन चलो मूं तैयार होतो बा, इतो परो कह्यो ने भाई मूं बैठो जड़ मार थूं बारे मत जा, मूं तैयार होतो बा, तैयार होतो। पण मैं कहा मारे पाए जबरदस्ती करावण वाली है नी, बीजो प्रेम हो थे कहो तो मूं गाबड़ो बाढ़न दे दूं। अने री बात आ बहम होतो तो मैं मूं स्टॉम लाऊं, मूं लिखन दे दूं। अने मूं देखो एने समाज रो विनाश रो कारण नी बण सकूं, मूं थने देखो साफ कह दूं, मने तो पड़ियो दिए। अने आज तो हावळ होयो, हावळ होयो, गुरु महाराज खेताराम जी करे जक बढ़िया ज करे। आ 15 तारीख मारे अठे दियोड़ी होती, जो 15 तारीख आज खाली नी हुई होत, क्यों? लारे मैं आयो पछे तिलोक एकलो तो, 100 जणा माथे अड़बड़ न आया, ताळा सील करिया न उण तिलोक ने बाहर काढ़ियो। एड़े भोग नो फूटोड़े ने, हम किनी घर में जान रात रुक्यो बा, मन तो इयो पछतो, मूं तो खुद मारी नजरों गिर रियो हूँ। मतलब मारे हारू, मूं तो बैठो तो मो, अने छोकरों रा माथा फोड़ा न हमें उन अपमानजनक तरीके हूँ रोड माथे काढ़ियो बा। नी थारे समाज में घाटो तो एक दिन राखण ने थारे गुडे खटाव नी होतो। ओ काई? नी, ओ पुरोहित काई 36 कौम रो वे तो काई वे? नी, थारी संस्था इतनी गिरी री, ओ काई? बा एक दिन रो थारे पाए खटाव नी होतो। कोई कहीं कुछ नी, एक तरफा निर्णय हो न हो, हो न हो, किनी बात ही नी हुणे, उठ जावे जकरी। हैं? री बात ट्रस्ट रे नोटिस री, तो थारे मो दम है जको मारे देखियोड़ो। नोटिस दिया था दुकानों खाली करावणा, काई कोई बात ही नी। हम उन बातों में कोई जाणे बा मतलब नी है, तो ए कोंदो वाला सिलका उतारता जाओ। हम काले एक आदमी आया जको 10 बातों माथे एग्री होया, ओ तो थे सही करियो, ओ सही करियो, ओ सही करियो, तो मैं कहा गलत काई करियो? के माड़ी ओ थे हम जिलों रो बंटवारो कराओ न, ओ गलत है। मैं को किने करियो मैं? बता, मारे मुंडे हूँ तो ओ, मूं तो थे तो बंटवारा कोन मार, अपर रोणीवाड़े ज। रोणीवाड़े मारो बा ओ भाव ओई ज होतो। मारा माहौल खराब नी होयो, उणु पहला मतलब बाड़मेर ओटे लोकल आपों जुड़ियोड़ा न, हमें है जको भेळा ही जे नी, खासा तो हमें भेळा है। तो उणरे घरे एक ही जागण या विवाह री सभा नी हुई जटे अपोरे अटे रा ओटे नी आया। प्लस अटे एड़ो एक ही विवाह सभा नी हुई जटे रा बाड़मेर रा नी आया। हमा मूं तो ए भीत दौड़न ने खेप रियो तो मारो कदी अने मारो एड़ो भाव होयो होत नी तो मने खेताराम जी कदी उठूं उड़ायो होत, राखत ही कोन। और तो एक कायरानी हरकत है बा, कोई मतलब कोई मीनिंग ही नी है आज री बात री तो कोई। मातो ही अपोरो ज फोड़नो न, पसे 10 जणो है, दो बर होया, सोरा सुप होया। मैं कहा, सोरा क्यों नी सुप है? लारे हाथ है हेंगो रे, ले सोरा करी सोरा। मीटिंगों बीजी रड़ी होन हैंग हिका हिका न पत्ता लिखन दे रिया। मैं तो कहूँ धिक्कार है बात है, साधु बणी कलंक हो साधु रे माथे। बापसी रो नी कह रियो हूँ हो, भळे कोई काले मुद्दो ठाओ नी। है ही नहीं, कुछ नहीं है। हमें भाई रे, मूं तो लास्ट थाने इतो हीज कहूं, काई नी, मूं घणी बोलियो ना, मैं तो हमें भळे देखो गुरु महाराज जीवतो राख्यो तो बोलूं, काई ठा मने तो आई ठा नी, आज लास्ट बोल रियो हूं, काई आई मूं थाने देखो है जो पूरो क्लियर कर दूं। हां, आज बात तो देखो, आपरी घर री ज है, कोई बीजों री है नी, पण बा हमें इण तिलों में तेल है नी, कोई लंबा तोंता तोड़ने में तो कोंदे आला सिलका है, उतारता जाओ, निकलता जाई, कोई मतलब है नी इण बातों में। अने मूं कह नी किणरे बारे में कहूं बा, मने तो आई हजम में नी आ री। किणरे बारे में कहूं मूं? भाई कह नी मूं किणरी बात करूं? मारे तो देखो किणने काई लागतो होई, हमा बापसी रे कह नी सा बापसी रे, तो काई तो बापसी रे प्रति प्रेम होतो जणे मूं अठूं 200 किलोमीटर हूं भळे मठ नी होता बस में। अने बाकायदा नी थे कोई कह सा है तो गादी करे न इयां हर, अरे किणरी गादी न किणरा लेणा देणा? जो पहली बात तो धनाराम जी बाकायदा घोषित होता, मूं आयो जदे मारे तो कोई लेण देण ही को तो नी, कोई लेण देण ही नी होतो। भाई, मूं तो सेवा करने आयो तो, अने हमें मैं तो थोरे मौको होयो जेड़ो माऊं हावळी ज करियो हूं, पण कोई कदर नी बा, नी हमें गिणावणा तो नी। पहलो ही टकराव होयो, 1 करोड़ रुपया लगाड़न बैकुंठ धाम काम करायो, पछे यो ट्रस्ट आळों मिनख कहणा हरू होया के भाई थे काई करो, के इण एक साइड में रहन इण मिनख इतो काम करायो रो तो थे हैंग की करो? जण उन्होंने लागी खारी, जण पड़ी दद, मवड़ी प्याऊ में बगीचा न बीजा न पोंतर गया हमें मने बा। रड़ी है, हमें काई नी, कित्ती कित्ती रामायण हुई उण हारू। 40 लाख रो काम होयो, अन 15 दिन बा मूं ट्रक रे नीचे 2 घंटा हूतो आडो होन, सोगन। कोई उणरा गुण ऐसा कुछ नहीं। कम कम बा एक 10 बरों रे इत्ती इज्जत तो राखत हती तो। बे टाइम दे देवत। चलो, मूं कहूं थारे एड़ो हीज करणो होतो तो टाइम दे देवत। बात खत्म। अने री बात मने जको नोटिस देवण आयो, उणने बकायदा मिंदर रो कोषाध्यक्ष होतो, बोले न कुर्सी रे गुडे, उणने मूं हकीकत में ओळखूं ही नी तो मूं कीकर कहूं ओळखूं। ऊ आन अन पासो बोलते ही बा बात ही इणे हिसाब हूं करिए के भाई नी खाली करो तो मने करावणा आवे। तो पसे तो कीकर मूं काई कहूं? बोलियो ही जेनू। पूरो रपीज बोलियो न। भाई बात साधु रे बा, एक बात कहूं, थे चलो मती मानो। पण साधु बात करने साधु कोई आयो होत नी, मूं घणी तरीके हूं करता। एड़ा फर्जी ने मेलिया तो मूं किने बात करूं? अने वो कोषाध्यक्ष बा कदी मारे पाए आयो ही नी, मैं देख्यो ही नी, तो उणने सिर्फ ईगो के मने यो कीकर कह दियो, थाने ओळखूं ही कोनी। तो नी ओळखूं तो मूं, एड़ा तो बापसी रा वकील बण नोट घणा आवे। मूं किने किने जवाब दूं? एड़ा तो घणा आवे बा। अने इण वकीलों रे चक्कर में ज आ हैंग आ हुई है। बा परिवार और समाज का नाश होने लगता है जब समझदार मौन और नासमझ बोलने लगते हैं। आज वही जोयो। एड़ा एड़ा मिनख आन बैठा रहा, पण बा एक चीज भळे है। वो एक बात नहीं है कि मेरा पानी उतरता देखकर किनारे पर घर मत बसा लेना, मैं लौट करके आऊंगा। बा इत्ती तो पोंतरजो ही मती, मूं ई कहूं, इत्तो तो बा हाव मोड़ो तो मूं ई नू ठीक है, हां। एक चीज मूं कासो पड़ूं बा, कि होमा जो बापसी नी वे न, तो बा मने निपटणो आवे कोई, इत्तो मूं कमजोर नी हूं। पण इत्तो गद्दार ही नी हूं के मूं बापसी रे होमा लारे ओळखीजन बा इयां रे होमा मूं कीकर फरूं। मने आई हजम में नी आवे। हमें सही पूछो जणे, हमें मूं अर्जुन रे युद्ध हूं पहला वाली स्थिति ने मूं पूरी तरह हूँ मतलब हजम सकूं के वो लड़ाई करण हूँ एक दिन पहला अर्जुन री स्थिति कांई हुई वेला या युधिष्ठिर री कांई हुई वेला महाभारत आली। एक जणे मने कह्यो बा, ढंग रो आदमी तो मने कहे बा के बापसी खेताराम जी और कांई करता ही नी। मैं कहा थारो शक तो वाजिब है, पण महाभारत हूँ पहला कृष्ण भगवान ए तो बापसी तो सूक्ष्म शरीर में है हमें, मतलब सत्ता यों री हाल री है, पण स्थूल देह में तो नी है नी, हरीर हूँ तो नी है। हाँ, मूं कहूँ हरीर हूँ सूक्ष्म रूप हूँ तो हजार बण जावे, पण स्थूल शरीर हूँ तो नी है नी। तो जदे कृष्ण भगवान स्थूल शरीर हूँ मौजूद होता, दुर्योधन ने कित्तो हजमावण ने खेपिया, हजमिया? नी हजमिया। तो बा देखो, अज्ञानी ने हजमाणो होरो, ज्ञानी ने हाव होरो, अन अहंकारी उनो नाश होयो हजमे, नी हजमे। कदी नी हजमे। पण बा आ मने आज ठा पड़ी री के बावसी अपने घेटा बकरा सोड़ाया, पण बुद्धि अजे घेटा बकरा ही सरा री है। आ ठा पड़ी री, हकीकत कह री हूँ मूं। जो उनमें बुद्धिजीवी होयो होत नी कोई ढंग रो बा, जकेर लारे भाव 10-5 जुड़ियोड़ा वे न, उनने इयो काढण हारू एक विचार करनो पड़े। अन थे मने काई काढो बा, नी कहणो, मैं बातों तो कोंदा वाला सिलका है। 1.5-1.5 लाख रा घोटाला, काई 1.5 लाख, ऊ तो भेळा फिर रिया मस्ती हूँ। हमें बिस दो मुनीम बैठा है, आज मिंदर थपियो उणु लेन एडी सोटी रो जोर लगाए रो घोटाला कर रिया, मस्ती में बैठा, ऊ नी बदल रिया है। अन मैं काई करियो भाई, जको इत्तो ताबड़ ए निर्णय थे बीजा समाज रा घणी मुद्दा पड़िया, और मत लो कन। ऊ एक्शन लो तो थाने जाणू के दमदार नेतृत्व है। कई वो कायरपणो करियो, टपोरियों लान, उन्हें करम भोंगान, पसे पुलिसों लगान, उई अटू लारे सीलों दे रही है। वाह रे वाह। बावण तिलम कोई मतलब ही नी, बात करूं तो कोई सारी नी। हमें देह कोनी वे तो पसे कोई काई करूं मने, हम ले, हम सही पूछो जाणो तो अजे मने ठा नी है कि मूं खिज जाऊं न काई करूं। मने आपने अजे काई ठा नी है कि मूं काई करूं। हाँ, बीजो देखो, मने बा आ बदनामी नी आई होत न तो कोई गम नी होतो। मूं बा उजागर तो नाम नी करूं। मारे एक साधु रा तो करार होयोड़ो तो मैं कहा 5 बर मूं रहूं, एनो पसे मूं मारे बोलो बोलो एड़ू निकलूं लारूं कनी ठाई को पड़े, मूं मारे चुपचाप जान हिमालय में कटी माळा फेरूं। पण बा बदनाम होन एड़ो माहौल बनायो न तो अण माहौल में मैं को मूं नी जाऊं, क्यों मारे माथे बदनामी आ री। मतलब कलंकित होन नी जाऊं। अन पसे बापसी कहे तो बेरम पड़ने तैयार हूं, तो मूं कदे नी मानियो। का कदे मैं इयो तो नी कह्यो नी। अन ओटे उन दिन थे इयो पूछो बापसी मने बोलाड़ियो तो मूं बकायदा माळा ही उतारन गयो। बापसी रे होमा माळा नी पहरी बा मैं, आज दिन तक नी पहरी। अन ओ मूं गायत्री करूं तो आई गोडे राखूं, आ माँ भवानी राखूं, ऐ मेलन गयो। ओ डंडी हाथे नी लेन गयो मैं, गुरु महाराज री मर्यादा है। काई मने कोई बा अकल देवण ने इतनी तो मारे में बुद्धि है, कोई अकल देवण ने कोई मने कोई बाजार में लावणो को पड़े न के भाई मारे कोई फॉल्ट होया रा दिमाग रा तार जको मने पूछणो पड़ी। इतो तो मने ठा पड़ रियो है। मने काई हिकावे के भाई मर्यादा राखणी, मर्यादा मने अच्छी तरीके हूँ राखणी आवे। अन तो मूं बापसी री नी राखूं, मूं थोने काई हिकाड़ूं के भाई थे राखो थोरे माँ बापों री, तो मूं किए मुंडे प्रवचन देऊं थोने? तो ए मर्यादा हैंग मने टॉप तरीके हूँ राखणी आवे, पण बा कुल मिलान पूछे कोनी, पूछे कोनी। थोरो छोकरो थोने एक बार पूछी, दो बार पूछी, तीन बार पूछी, थे को जस ज्यों कर, जस ज्यों कर, जस ज्यों कर। तो पस लास्ट में वो काई करी? कोई वो कन भली। अन नी कहणो बा, हमें तो कोंदो वाला सिलका है, सोगन हूँ, वो सिट्ठी मार पाए अजे पड़ी, 4 साल पुराणी। बापसी री मुकुंद घोड़े री हमादी री नवी बनावणी होती, जण मैं बापसी ने सिट्ठी लिखान दी एक जने गोडू। हम आज तो नट जाई, पण उनमें ये ढंग ढंग रा आदमी पाए। बापसी प्रसाद ले रिया था, मैं सिट्ठी दी, बापसी आपरो आदेश हुए तो मुकुंद घोड़े री हमादी बढ़िया बनाऊं। बापसी पूछ्यो, केड़ी? मैं कहा, आप को जेड़ी। तो के गुरु महाराज सवार वे उड़ी, तो मैं कहा, बापसी बणे नी। क्यों पर मिंदर पाए न पसे मूर्ति रे माथे बापसी खेताराम जी रो, तो मिंदर ही पाए न मूर्ति पाए, जण मैं कहा, एक महाराणा प्रताप री जो मोटे घोड़े माथे न जेड़ी वे तो मैं कहा, बापसी फूट री दिए, तो के बापसी के कर री। बड़ो कह्यो के पाड़े गाय री है न उई कर दीजे, तो मैं कहो आपरो आदेश। तो अपे तैयारी करी, एक भामाशाह तो बापसी के पया कटूं लाई, मैं बापसी है आदमी। वो भामाशाह तो उन तैयार होतो, उन 50 लाख रो पूरो प्रोजेक्ट उन ठायो, एकदम इस्कॉन आलो इंजीनियर बीजो बोला बोलू न हैंग रेडी काम करियो। भाटो बीजो कटान रियो, उन कनी दिनो गोदो बापसी नटगा। मन के नी करनी। सोगन थे जाणे झूठ बोलियो, 10 लाख रो हाई दियोड़ी गी। क्यों भाटे आलो के मार्या में को भाटो काम नी आवे, वो काटियोड़ो मूं इनो काई करूं? तो एनी मूं तो सही पूछो जणे इत्तो प्रताड़ित हूँ 3 सालों कि मैं काई काई हुणिया, थे इयों रे बे चार जणों री फेसबुक खोल दीजो, थोने ठा पड़ जाए कि मूं तो इन्नी इत्तो फोन में हजमतो नी हूँ। काई काई मतलब मारे माथे काई काई कलंक लगाया, माँ बापों रो तक मैं हुणियो, हर चीज हुणी, पण हमें तो हद वे नी। तो मैं कहो, भाई, थोड़ी शांति वे तो अपोरे हालणे में सार। आ तो मैं कदई मतलब गिणी री थी, पण मैं कहो, अपोरे एड़ा भागला नी पड़ाणा मारे वजह, मूं तो होमा मिटावणो चावतो तो। हमें देखो धके देखो, हमें आज तो माऊं काई कह जियो है नी मारे। अन पसे धके देखो, गुरु महाराज राख्यो तो कहूँ, नी जणे भाई रे, मूं तो घणी बोलियो फोनो माथे, आज राखजो। बीजो तो काई कहूँ। आइज वे, आज सोरा सोगन है, मूं घोड़े माथे बैठो बैठो विचार कर रियो तो है। मैं कहूँ, इतो युवाओं रो, मतलब, मूं खुद ही सही में, ए जोंडिया ने कहते टुकड़ा कराई, मारो तो हपनो तो ब्रह्मधाम ने कटे ले जावणो। थे कटे बात करो। ए पाड़े बे तीन मिंदर बा, मूं किनाई नाम नी लूं, काले काई नी होता, जको आज से जान भाळो काई ठाया है, काई ओरो ट्रस्ट है, काई ओरी मैनेजमेंट है, काई व्यवस्था है ओरी। मारी आइज हपनो तो। काई कोई एड़ो थोड़ी जो तो। अन री बात के भाई इन इयो करे तो आ थोरी कमजोरी नेतृत्व री, आपने समाज को क्यों नहीं संभाला पहले? नहीं, हमें थे आम आदमी रे हैंगो री पहला वीआईपी लॉबी ने क्यों जोड़ी? उइज दुख दे री है हमें। हाँ, बस आइज एक, बीजो काई। ए हागे रे हागे। अन थे समाज भोळियो पया कमा कमान देबो करो ने जीमबो करे, रड़िए कोम बाव। बा एक साधु री आ हालत हो री है, इतो सब कुछ होते हुए भी। तो भाई मेले में पीपाड़ी री कुण होणे भाई, आम आदमी रे तो काई होई उठे, काई हजम ही बारे है पूरो। कोई मतलब नी बा। 10 जणा लाई खपन गया साधु ही, बदनाम होन गया लास्ट में। ए सुखदेव जी, ए रायतल आळा भाळो, भली थोरे रकमो बाई भाळो, भली ऊण आळा भाळो, अकजी बावसी, मूं तो की खेत री मूळी हूँ, इधरो ने रही जता। अने हरिद्वार में ले जान बेइज्जती करीन पत्रिका में नाम ले जान बावसी ने इशारो दियो जको नटगान, उलाई देणु ज मरिया इयों री। तो बा, कोई सार नी है। हमें ईर्ष्या रो कोई उपाय नी कि इन्ने इयोन, मारे इयोन। चलो बावसी मने प्रेम ऊपर कह्यो तो मूं कदे मानने तैयार नी होतो कि भाई भूमा अपोरे के मूं बैठो जेड़े थू मार गम खा। चलो मूं तैयार होतो। री बात रात रो बारे आवण नी, आज मूं हैंग क्लियर कर दूं बा। के बिच में सोमासे में बावसी पधारियोड़ा था बदरी, बावसी धनाराम जी कर रिया था कथा, जणो आधा मिनख ढळ गया था, ओटे बदरी हमान जावता, जण कथा में कम आवता मिनख। जण मैं यो जाणियो बा, मैं कहो धनाराम जी ने पूछ्यो, मैं बावसी ने पूछ लो, बावसी आदेश देता हुए, जणो तो मूं दिन रा घंटे भरियो अन कथा में जाऊं रो, पूछ लो भलियन। अन्नी बात हुई, थोर हमारी बात है। नी दे आदेश तो भाई माडे तो मूं क्यों आऊं? काई काम आऊं भाई, ना दे न पसे थे पजो न मूं पजो, एड़ो काम तो अपोरे करणो नी। जणो कहे भाई बावसी रो मना है। जण मैं के मूं यो करूं दिन रा बारे आऊं, जण भले मूं बैठो लेन ए पस बैठा यूं नेरा नेरा कोजा दियो, काल दुनिया काई कहे जो जो के नेरा नेरा बैठा के एक जणे गोडे पांच जणा ने एक जणे गोडे 25 जणा, तो मैं के अपोरे रात रो इज बारे आऊं, जो भाई धनाराम जी रो कार्यक्रम पूरो होयो पसी मूं आऊं। है ना, मैं मारे मन में कोई खोट नी होती। मैं जाणे भाई दिन रा मूं बारे रहूं, जण बावसी तुलसाराम जी बारे रहे, तो मैं को दोयां रे बीच में भाविक बंटी जी नी, जण गुरु महाराज रे पौड़ियों पसी मूं मैं को हारू करूं। तो इणमें बावसी री भाई गरिमा बणी रहे न बढ़िया रही। तो रात रो भेळा उनके मीटिंगों करे, अरे काई बात करो थे, मैं किनी गलत शिक्षा दी? रात रो अपे समाज री बात करी हूँ, किनी नशा पता ही छोड़ाया हूँ या परा पितर हुई लिया हूँ, बीजो कोई ऊंधो काम तो अपे करियो नी। पण बा एक है, इतो तो कह सकूं के इयों री वीरता ने बा धन्यवाद है। थने 3 साल लागा है, थारी पूरी लॉबी रिंग बनान एक हुई है। महबूबा मुफ्ती रेन कश्मीर में बीजेपी गठबंधन करियो। अरे ओ गठबंधन कितना दिन हालनो भाई? हैं? कितना दिन हालनो? नहीं तो एक कोई महाराज वोरा कोई लेना देना ही नहीं। मूर्ति 5 साल बापसी रे खिलाफ हालिया नहीं। हमें कहे न के गादी एक ही आस्था राखनी। तो मूं ही कहूं पसे थोरा वे नहीं असल रा, उन्हें कह रही हूँ। तो एक ही राखो पसे उठे बिस में होल्ड काई काम करो? नहीं, बिस में होल्ड क्यों करो? एक ही राखो न। तो ऊ खिलाफ हालिया बापसी रे 5 साल, मूं को हालियो न। मारो तो अजय सिर रा ताज है न, मो सम्मान है, मारो तो हमें ही है लो बोलो। भले मारे हाथे काई व्यवहार वेला, बीजो ऊ तो कोई काढ़ ही नहीं सके नी, कि मूं एड़ो गद्दार नहीं हो सकूं बा। ए तो गिरियोड़ो थोड़ी जूं कोई। जब हमें भूंडी करूं अटे आन, के उठे रहतो जेड़े तो होबा करतो न, हमें आ होती मूं भूंडी आ नहीं कर रही हूँ। मूं तो आ कह रही हूँ कि थोने ओ निर्णय लेवणो पहला, हाँ तो आ थोड़ो विचार करनो तो कि चार जना समाज नहीं है बा, समाज घणी मोटी है। ए हॉल में चार जना ए आवे जको समाज नहीं है, समाज का दायरा बहुत विस्तृत है। वो मेंढक्या आळी बेरो होन ऊबो रे, आज डेढ़ जणे, आज इत्ती ज है दुनिया बा, इत्ती नी है, समाज घणी मोटी है। तो इत्तो आओ जाओ पहला, मैं ज्यों पहला ही राख्यो कन जगह नौबत ही नी आवती थी। अन टकराव आजे तो म्हारे तो करणो नी होतो। मैं थे जाओ, एक ही म्हारो एड़ो बयान बताओ, हाँ, मैं तो कोई सोरो संयम राख दो, अपोरे एड़ो कोई मतलब बयान नी देणो जके ऊं टकराव है, क्यों काले आवण आळो इतिहास अपों ने दोषी ठहराई। अन एक है बा, हमें तो मौको भले कोई किन्ने धके डरतो या कोई किणूं दबे, कोई कीकर ही दबे, बोलतो नी वेले, बाकी इतिहास जदे आदमी रो लिखी नी जण ऊ पक्षपात नी करेला, किन्ने हाथी। आज भीष्म जी इत्तो मोटो व्यक्तित्व होतो पितामह भीष्म, उण टाइम में भीष्म जी रो होमा भाळणो कहे तो हमें तो म्हार जैड़ा लाख साधु परा भिळाया हुवे नी, तो ही उण जैड़ा नी होता। तो भीष्म जी रो होमा भाळणो कहे तो नोनी मां याद आवती, इच्छा मृत्यु रो वरदान होतो ने एड़ो धुरंधर होतो। तो बा थोरे इण ले हमें उण टाइम में तो कोई नी बोलियो, पण हमें आ इतिहास काई कह रियो, भीष्म जी ने बकायदा दोषी ठहरा रियो, द्रौपदी रो सिर। अन मूं छोटी बात कहूं, पसे बा माइक मेलूं। तो एक बार भीष्म जी म्हारे दाई प्रवचन दे रिया था, जण द्रौपदी बोली के वो हंसी, जण वो पूछियो के हंसी क्यों? के नहीं, यूं इसके ना ना, के कारण बता क्यों हंसी? जरे सरसैया माथे पड़िया पड़िया प्रवचन दे रिया था, जणो द्रौपदी कारण पूछियो, द्रौपदी हंसी जण के थू हंसी क्यों? के मूं जणो हंसी हूं के थे हमें इत्ता मोटा मोटा ज्ञान री बातों कर रिया हो। तो जके टाइम म्हारो सीर हरण हो रियो तो मूं एक एक गोडे गई जण पितामह थे ही नीसो जोन बैठा। जण भीष्म जी के थारी शंका एकदम वाजिब है, पण उण टाइम में मूं दुर्योधन रो अनाज खा रियो तो म्हारी बुद्धि भ्रमित होती, सही गलत रो निर्णय ले को सकती थी। तो बा मूं घणो काई नी कहूं, ओ अनाज तो उण टाइम में भीष्म जी री बुद्धि भ्रष्ट कर सके, तो मूं न थे तो काई सीजो। जैसा खाओ अन्न ऐसो होवे मन। अने हमें बा एक मूं लास्ट भले बात हुणाऊं, पसे मेल देऊं माई, क्यों मूं किनी दोष नी दूं। अपोरे तो गुरु महाराज सिर रा ताज है, म्हारे हाथे भले काई करो बा, मूं म्हारे मुंडे हूं कदी यूं नी कह सकूं। एक काई कोई शेर, ये जंगल में एक शेर रहतो तो, तो बा उणने ऊपर एक बड़ले रे हेटे रहतो तो, ऊपर रहतो तो एक हंस। जणे एक महाराज रे न उणने लुगाई रोई रामायण, महाराज ने के, महाराज होता मतलब पंडित, के थे कमाता नी, आखो दिन अठी ज बैठा रहो, निया, निया, निया। एक दिन महाराज ने री आई के मूं जाऊं कमावण ने। बिच में पड़तो तो जंगल। महाराज ने यो ठा नी होतो के भाई बिच में जंगल है। जण बाबू महाराज आया न जड़े न हंस बैठो बैठो बड़ले माथूं देखियो के अरे ओ महाराज आवे न ओ मार शेर तो इनो तो काम ही होई जे। ओ शेर तो मार खत्म करी, 1 मिनट लगाड़ी। जणो बा ऊ हंस उड़ियो, पहला उण शेर ने कह्यो के बापजी थारा गुरु कौन है? के शेर भाळियो टेढ़ी मीट हूं हामा, के थारी बुद्धि भ्रष्ट हुई, शेरों रा ही कोई गुरु हुवे? के ऊ शेर ने कहे, बापसी गुरु टाळ मुंडो नी भाळीजे, के नुगरो हुवे वो आदमी। थारो मुंडो देखणो ही पाप लागे। जण शेर के थारे पोंखड़ा है, बीजो थू मने इतनी बात मने काई कहे, के मूं 1 मिनट लगाड़ूं, पण थारे पंख है, थू ऊपर बैठो, मारो मित्र ही है। हमें नेड़ो तो है नी, मारो पंजो पहुंचे थार तक। तो के मूं सही कह रियो हूं, नुगरो वे उण आदमी रो मुंडो भाळणो धर्म नी वे। तो के काई करूं? तो के गुरु ठाओ। तो के गुरु गेला ठाऊं केने, मारे कोई नेड़ो आवे तो नाम लो, शेर रो नाम ले जाणो तो कौन अठे गुरु बणने आवे? के मूं लेन आऊं रो तो? तो के थू लेन आओ तो मूं बिणूं रो, वसन दीनो, के तो मूं तैयार हूं। पण के ओ के थाने बापसी अपूठो ऊबो रहणो पड़ी, के आई तो ऊ के नेड़ो आवे नी थारे, के अपूठो ऊबो रह जाऊं। जण ऊ हंस गयो पासो उड़न, जेड़ ऊ बामण खासा नेड़ा आया रा। ऊ गयो उण बामण पाए के कठे जावे, धके बैठो है। हमें पासो जावे तो यो तो मारे 1 मिनट लगाड़ी पकड़ ले, 2 किलोमीटर ही जावण दे नी। तो हमें उण महाराज रो घड़ीक तो गमछो पड़े न घड़ीक डरियो रो शेर रो नाम लेते ही। जणो के हमें काई करूं? तो के मूं एक स्कीम होचन आयो, मूं कूं ज्यों थाने करणो, बीजो काई नी करणो, के मूं तैयार हूं। तो थाने शेर रा कोन फूंकणा, नाम लेते ही महाराज रे तो हा ऊंसो सड़ियो, शेर रो नाम लेते ही शेर रा कोन कीकर फूंकूं? तो के मूं हैंग करन आयो डेरो न थाने जाते कोन ही फूंकणा, बाकी काई नी। तो के ठीक। वो आयो न शेर आंख्यों मीस न ऊंधो फुरनो, के ले भाई फूंक कोन। वो हौले हौले हिम्मत करन काई विश्वास आयो भाई थोड़ो बात में बाधोड़ो है जको फूंक दे न वो काई आपरे गुरु मंत्र होतो जको दियो। हमें बा शेर खोली आंख्यों, आंख्यों खोली जण महाराज बड़े धूजणी पड़ी री। जण हंस के उण शेर ने कहे, हमें बैठो बैठो भाळे काई है, दंडोत करे न, के गुरुजी है थोरा, हमें तो पूजनीय। जण शेर करिया प्रणाम न महाराज खुश होया, माथे माथे हाथ दीनो न शेर जण वा महाराज रे तो हमें कांई सहीजे, शेर हरका बेली जण तो कांई सहीजे नी। पसे वो हंस बैठो बैठो के हमें के प्रणाम करियो कांई, हमें दे गुरु दक्षिणा शेर ने। शेर के, पण तो ही के चलो ठीक है। जण उण के इण गुफा रे मों, मारे गुफा रे मों जितो सहीजे जितो धन है, जको शेर ने इण बामण ने के ले जा थारे सहीजे जितो। महाराज बढ़िया मों जको गमछो तो ने बीजो तो कांई लाया नी ने, होना ने मोहरां ने पड़िये खासे बांधिये भारो। हमें ऊ बा देखो स्वार्थी आदमी ने मरावे। जे ऊ उण कयो, हंस कयो, मोटे आदमी रो दिमाग कणो फुरे। क्यों बा राजा खाजा परंपरा हूँ है, आज हूँ नी है। मोटा राजा होया, मोटा महंत होया, इयों रे सही सलाहकार नी वे नी, जणो बा धूड़ उड़ान छोड़े। अन थाने मूं इतिहास बताड़ूं, दुर्योधन सलाह लेतो शकुनी हूँ, अर्जुन लेतो श्री कृष्ण हूँ। तो सबसे महत्वपूर्ण विषय ये है कि आपका सलाहकार कौन है, इण माथे निर्भर करे है। सब काम सलाहकारों रो हीज है। जणा बा उण कयो के ओ मोटो आदमी, इनो कणो दिमाग फुरे, थूं है ज्यूं ओ हमें हालियो जो कोई ले फटाफट, जण उण खासो धन भेळो करियो रो। हमें हंस के मूं इने पुगा ना हूँ। हमें महाराज रे धन आयो, हंस हूँ रोमा सोमा ही नी करिया, उण के चलो इयों री मर्जी। गया घरे न लुगाई राजी होय ना, देखो मारे तो शेर से सेलो है नी, नी बातों करन ढूका बा। पसे थोड़ा दिनों धन पासो खूटो। अन टेम आवे बा एड़ी, थोड़ा दिनों हंस उठूं उडियो रो। उडियो रो न हमें हंस तो उडियो रो न उण जगह बैठो रो आन कागलो। हमें हुणजो, बात पूरी हुणजो। हमें बा उण दिन धन खूटो न एक दिन लुगाई से उण कहे, बामण ने कहे, थारे तो शेर जेड़ा सेला न थे अठे बैठा मां के मारो न हमें कांई बाटी हूँ के मूं मारे जाऊं, मने ते थूं दे, हमें के कांई ठाम दे, मूं घणो हरो लेन आऊं धन हमें के। हमें बा महाराज, उण तो कोई डर ही नी भाई, अपर तो शेर सेला है, कहनो डरे। फटाफट उठे गया न जेड़े न कागले बैठे बैठे भाळियो ने मारा शेर ने कहे उठोणियो के हेंठो आदमी आवे तैयार रो फटाफट। अन थोड़ो मारी कांई न कांई कोम बेणी बेळो बेळो। हमें बा ऊ शेर तैयार होयो न ऊ महाराज नेड़ो आयो न का ऊ शेर पड़ियो ढीलो के मारो तो गुरु है। जण ऊ के कागलो के थारी बुद्धि भोंग पीनी री, शेरों रे कोई गुरु होता? अरे ऊ के ना, वो शेर के मूं इने हाथ नी लगाऊं, मारे गुरु, पूरो गुरु बणाड़ियोड़ो, गुरु दक्षिणा दियोड़ी, मूं इने कांई नी करूं। जणो बा ऊ मानियो नी। के बापजी कोई सेला हेला हो, शेरों रे कोई सेला होता, थे तैयारी करो फटाफट। जण शेर ने वा घणी घड़ी बा एक झूठ 100 बार बोले नी, वो हास बण जाया करे, भले कोई वो। जणो बा उणने करियो धके। शेर बरोबर सलाग लगाई, जणो उण बामण कह्यो के कांई करे? उण कह्यो के वो हंसा तो उड़ गया अब काग भया परधोन, कहे सिंह सुन विप्र देवतान, सिंह किसका यजमान? मोटी, हमें ऊ तो कहे ऊ हंसे री करामात होती, बीजो थारे न मारे में तो घणो कोई फर्क नी है। ऊ तो हैंग उण हंसे री करामात होती। अन हमें कागला परधोन है, जको धूड़ हीज उडाड़ी। तो बा यूं है, पसे ए परधोन हीज हैंग मेती समके। शेर हरकों री मुंह को, शेर आगो परो दो कदम हटन दीनो पंजे री जको भू हेटा। तो बा यूं है के एक मुखी रुद्राक्ष न ए कम हीज मिले हो हमें तो। अन विशेष अपर समाज में तो गिणिया मिणिया कोई माई रो लाल दूध पीनोड़ो है, हूरो पूरो वे तो वे, बीजो बात हन ठाई जे मूं कांई कहूं। बीजो एक मुखी रुद्राक्ष करन दे तो फर्जी है, क्यों कम हीज मिले एड़ा। एक मुखी मुंडे रा मिनख अन एक मुखी रुद्राक्ष घणो महंगो वे न कम वे। अन दूजे बा यूं है के कोई थोरे कोई बा हीरे री मोल कोई नी हजमे जण निराश नी होणो, क्यों बा कबाड़ रे कोई व्यापारी वे न उणने हीरे री परख कदी नी वे। ध्यान राखणो, कबाड़ रो व्यापारी वे नी उणने हीरे री परख नी वे बा। कटी थोरो मोल कोई नी हजमतो वे न तो बा उठे निराश नी होणो, कोई मतलब ही नी है, पर कांई करणो। पण बा आ बेइज्जती नी हुई होत नी, तो मनो दुख नी होत। तो भले मूं कूं आपरे मूं कूं भले हिमालय जाओ, भले कैलाश जाओ, कटी जाओ, कोई लेणा देणा ही नी होता। कोई पसंद भले कटी जाओ कन। क्यों कन कोई वो तो है नी के भाई अटैक ओटैक, तो मूं कूं घर सो, अन आ तो मन ठा होती बा। हास रे सक्कर में तो घरूं आयो गोम माथे, गोम उण माथे, उणूं मिंदर माथे, मना ठा होती बा। क्लियर ठा होती। क्यों आप इतना खुलक अन इयां ही मूं बनतो जो बोलूं जणो तो हमें उड़ो रूड़ो बोलूं। अन नी जणो पछे सदा रे लिए आपे सोपी जो जाऊं, जाऊं जणो कुण बोली? आ दोयों में एक होई, बाकी बोलूं जणो तो कोई जाणे नी कि पहला जोश जोश में बोलता था न हमें आ आईडी आई री, तो आ तो मन ठा ई जो तो किन्ने मो नहीं, संकट किन्ने नहीं आया, कौरवों पांडवों लेन जित्ता थे, मूं कूं बताऊं, इतिहास देखो रो, किने माथे दुख नी आयो? बताड़ो। पण बा आ इयोंरी आ करियो नी, शायद इयोंरी संस्था रो हेंगूं मोटी भूल साबित वेला ओ। आवण वाले टाइम में देखजो थे, ओ करियो तो है, ओ करियो तो है ओ फैसलो, पण ओ शायद हेंगूं मोटी इयोंरी जिंदगी री मोटी भूल साबित वेला ओ फैसलो। देखो, केंद्रीय संस्था है, वो कोई नी तो एक गांव मूं हाले, नी एक घर हूं हाले, नी एक जिले हूं हाले, पूरो समाज रो मंदिर है। प्लस मूं तो कहूं संकीर्णता सोड़न रामदेव रे ज्यों बणायो कानी। खेताराम जी रो रूप तो व्यापक होतो न, हेंगों ने दिशा देवत। चलो मूं कहूं बापसी थोरा रेवत, ट्रस्ट थोरो रेवत, मैनेजमेंट देख रेख हेंग थोरी, दर्शनार्थी हेंग सो आवता ता न। मारो तो ओ विचार होतो, मैं सब आवे, हेंगों ने दिशा मळे, अने होमा ब्रह्मधामों 36 कौम अपेक्षा राखत। कोनी बा नेतृत्व माथे दम है, ओ मोदी मूं कूं गरज रियो है पूरो जान ठेठ तक। अने नी जण 8 साल पहले ही होतो ही। सब खेल नेतृत्व रा ही है, बाकी कांई है। अने दूजे में री बात फैसलों री, तो तीन किसान आंदोलन लेणा पड़िया पासा। जावे कठी पब्लिक रे धके, नहीं राजा सा धणी है, धणी बणाया है। कोई बणन को आया था न ऊपर हूं, पब्लिक is बणावे बा। हाँ, तो कोई धणी ऊपर हूं कोई होन को आया था न, कोई वो कन बली। हाँ बापा, पब्लिक is बणावे न उतारे, पछे कोई इयां तो है कोनी, कोई परमानेंट तो बे नी। अन ए मूं कूं आवण आळे टाइम में, मूं अपर घर री तो बात नी करूं, कोई आगो लई जो मती न, कोई मठों में मूं कूं हमा एक सिस्टम होणो सही रे रिटायरमेंट रो। जे ठीक पड़े थोड़ो। हाँ, पछे क्यों, पछे बीजों रे फैसला जाओ परा गोडे, पछे कोई मतलब तो रहे नी। यूं। हमें बा, अपर हमें बोलिया रा घणी आपे तो कोई कांई को बोलणो नी, मिनख भाई रे मारे मरावणा नी। हाँ, हमें एड़ो करणो होवे तो मूं कूं आपे ही मार के हालो, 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 मूं कूं घणी सोरा हाले। पण बा मारे कतरी जान एड़ो कलंक नी लेणो, काले दुनिया कांई कही के भाई एन बाबा जिलों जिलों रा मिनख मराया। देखो, एड़ी मारे करावणो नी, मूं थन कूं। मने खुद रो अपमान पोंसाई, पण बा ए मिनख मरायोड़ो आपने नी पोंसावे। ठीक है, री आई तो कणी कह दियो, मला बीजो। मूं तो कालो कोई हमा उन्नो खोपड़ो खोलियो जण मने बिसार आवतो तो मैं, मूं तो मों बैठो हूं। मारे हारू बारे इयों रो खोपड़ो करम खोला न मूं तो खुद री नजरों गिर रियो हूं। मतलब मूं चुपचाप बैठो देख रियो हूं। अन हमें उन्ने लारे सोड़न आयो न लारे सीलों लगाड़ी है न 100 जणा अड़बड़े न बा शर्म आवणी सहीजे, खून ही अजे पूंछ्यो कोनी। उ रिंगो है जो इयों पूरो इयों बयोड़ो, कोई दया तक नी आई। राते मवड़ी प्याऊ गया, जको कणी कोई सहानुभूति नी, उल्टो के इणी के ठोक्यो जो तो उन्ने के ट्रस्टी। तो थे कांई बदलो लियो है? बा गिरनी हद वे, हकीकत कह रियो हूं। आज मूं इतो कदी नी बोलियो माइक माथे, सीक्रेट बातों वे घणे, कदी नी कही हूं। पण कोई हद वे न कोई चीज री मोटे, हद पार करे जण बा देखो भले भीष्म जी मूं कूं परशुराम जी वोरा गुरु होता न वोरा हम हथियार उठाए तो गुरु री। इनमो कांई वे पासे कोई वो कन। हद वे कोई चीज री बा। तो हमें मूं इतो कहन रखूं, अन मारी ठा नी काले कांई होई बा, देखो की करवे, दिन उगे जण ठा पड़े। क्यों कि हमें मूं मार मूं कूं आठ मिनखों लेन जाऊं, तो बा ओमा होन मोन मिनख मरी। एड़ो अपोरे करणो है नी। हमें मारो तो ओई डिसाइड नी है कि मूं कटे जाऊं, ऊपर आबो नीचे धरती है, देखूं की करवे कांई वे। हाँ, सेमो ने मूं कूं पूजा पेरो जको तो लावणो ही पड़ी मन जान। ये मूर्तियों है, मारी पूजा है, हेंग मार तो हेंग उठी जे। अन बीजो पासे ऊपर वाली मूर्तियों वो आपे हंभाळ दे, पड़ी उठी ज पड़ी है। हाँ, पासे आई ज होई। हाँ, पासे आई तो बीजो तो कांई कहूं, पण छोड़े बा, मूं आ पक्की कहूं मूं बा। भले ठीक है, कोई शेर दो कदम लारे हरकी जाए न माथे छलांग मारने, कोई डरन लारे को हरके न। इतो मूं ही मोळो नी हूं बा। ठीक है, हाँ, एक आस्था रो विषय है कि बापसी रे हमा मूं कांई नी करूं। मारा हाथ बांधोड़ा रे इन हदी है। थे ब्रह्मास्त्र धके लाया तो हो, पण बा ब्रह्मास्त्र रो ही तोड़ बीजो अस्त्र है। हाँ, पछे हाव इयो थे घड़ी घड़ी ब्रह्मास्त्र यूज करण जाओ तो पर होमा लाओ तो पाड़े करी नी घणी जाईजे। हाँ, होमा मूं नी आऊं, मूं को नी आऊं। पण बा बढ़िया है, मूं तो कहूं इयों ने धन्यवाद है, इयों ने वो भीष्म जी ने कीकर माथे प्रहार करियो, धके शिखंडी ने राखन। थे बा पुरुष खत्म होया रा, अन धके बैरों ने धके राखन काम करियो न ज्यों होयो है मारे हाथे बा। धन्यवाद है, मूं तो कहूं थारी वीरता ने। हाँ, ओई ज होयो नी। पहले दिन माथो भंगान, पसे पुलिसों लगान। होसन नी इतनी मोटी आज केंद्रीय संस्था है बा, हेंगो नी बात राखण नो अधिकार है। ये थोड़ी जे कोई। तो कांई है? आपे जाणता भाई बिगाड़ो वे ज्यों नी वे तो हावळ है, पण हमें होणी ने तुलसी भरोसे राम के, निर्भय होकर सोय, अणहोणी होणी नहीं, होणी सोई होय। बा होणी ने कोई रोक ही नी सके, भले कितना ही खेपो। अन आ ई सही है बा, के थारे पासे जटे मौको आदमी, हमें एक जणो आज मने कह्या, जावण नी बात आई ने एड़ो खुश होयो हूँ। कोई केवण आयो तो, ओ के बढ़िया है, ओ तो जोर है। मैं कह्यो, क्यों थे यूं कर रिया हो? हागे ओ सेंडा शिकारपुरा नी होयो? नी होयो? तो इतिहास बा दोहरावण ने नी बणे, इतिहास शिक्षा लेवण ने बणे। इतिहास से शिक्षा ली जाती है, लेकिन निर्णय देश काल परिस्थिति के अनुसार होना चाहिए। यां थोड़ी जे बा। मूं कोई एड़ो कोई उठाई गयो तो होतो नी। भाई 10 सालां थारो संस्था में रियो हूँ, भोग दियो हूँ, कोई एड़ो तो होतो नी। का पगार लियो, कण लियो पगार भाई? मूं पगार रो काई करूं? मैं तो हमा पगार लेता वो बंद होया, जणी ज आ देण होई है। सब आ देणी आवणी ज होई है बा। तो कोई देणी कोती नी। अने बंदी करियोड़ी जो मैं ही टुकड़ा बाळिया और नी जा जान, मने हेंग ठा है बा। किन्नी 50,000 महीने रा बादोड़ा न जेड़ो जको है जको। ए बोंदिया हो तो रेडी काम होतो। अन री बात हमें तो बापसी एक पाड़े होया है, इयो भीरू जुतिया है, बीजो हागी जे बापसी जा जान उण बेरो मात रोता, लोकल पूछ लो सोगन देरान। ए हागी ज दुखिया बापसी ने परेशान करता, मो रोड रोड। मने हेंग ठा है। अन पूछ लीजो भले विश्वास नी वे तो किन्नी। ए केड़ा है जको मूं हेंग जाणूं, पण आज चलो बापसी और हिकाय लागा रा काई नी बढ़िया बा। मूं तो कहूं अजय कहूं थाने गुरु महाराज सद्बुद्धि दे, अपर तो कोई एड़ो गलत भाव नी तो है नी, धके ही रेला, अपर तो सिर रा ताज है गुरु महाराज है। ठीक है, कोई मूं को आवेश में आन कोई बोल जाओ तो उन्हें तो मूं काई करूं। ठीक है, देखूं बा काले हमें काई करूं, मारे पण सोरो एक थोरे सोगन है। अपर कोई एड़ो खून खराबो वे जेड़ो काम नी करनो बा। अने मने पड़ियो दिए बा। क्यों आज उण सोरों री विचार ओई जो तो पूरे गई हिकाड़ा था उन आईज। के मतलब है थोड़ो काई करे तो थे पूरी छूट दियोड़ी होती, उन्हें हिसाब ही दियोड़ी होती। अन पसे तो अमा हमा टकराओ न, मूं तो कूं देखो, पसे मने तो जिंदगी भर पछतावो रेवत नी। भले मूं कूं मारे हारू किन्नी नकोरी आवत नी, तो ही मने तो देखो जीवन भर पछतावो रेवत के मूं कारण बिन ए मिनख मरिया। एड़ो मारे नी करावणो तो जणी मैं कहा, मैं बीजो मूं बा एक पोंडो भरियोड़ो कोई हालत में मारो कदम पासो नी लूं, मारे बैक गेर तो मारे है ही नी, पण बा मूं ए मिनख नी मरा सकूं। हाँ, बीजो बैक गेर तो अजय मारे नी है। मैं तो लास्ट ईयर आई बात कही री, मैं कहा, हद होई तो मैं थे घरे जाओ परा, घोड़ो तैयार ऊभो है, नी वे तो मूं ई घोड़े रे माथे सड़ कटारी ले, अन पछे जाऊं परो ब्रह्मा जी रे मंदिर जितो जाऊं परो, इतनी तो मारे में कैपेसिटी है बा, आज धरती बीज खोयो नी है। पण पसे मैं कही रो पूरो रो नाश ही होई, सत्यानाश न हमें होई बा। एन गोल में भेळा है नी, इयों मूं कूं थे देख लीजो, भले सत्यानाश नी वे नी, तो बा मैं ही उठे धूड़ खादी हूँ, माळा नी फेरी हूँ। आज मैं उन कह्यो, साफ कह्यो, पण बा एक भळे आ, चलो सत्यानाश तो होई, मूं ई कूं ले कृष्ण भगवान मूं कूं 16 कला रो धणी होतो, पण कंस ने वो अमा हम लड़ाई में मारिया। देख लो भले इतिहास खोलो रो। अन इयो मारे हाथे तो थे भले मने तो इतो आश्वासन दे रिया, अभी महाराणा प्रताप रे होई जण कोण होतो भेळो? कोण होतो? किताक होता? मारे तो भळे बा आज एक घणी रड़ी है। मूं तो कहूं, इयो मुई सोण ना लागी, देखो, हमा, मनी ठा है बा, सही रे भेळा देखो, कमी ज रे, क्यों हेंग सत्ता पक्ष हमा जुड़न ने करी। क्यों ओटी ने उजोणे ओ पलड़ो भारी है। ना, हेंगोरो नी कह रियो हूँ। वे अमुक मिनको रे वे। अन कई इन हारू भाई कटी मोने झोली दे, इन ओट नेड़ा राख, इन बे स्यारो ने हमें थोड़ा यूं हल्ला राखण ढूका जको कई री कई बातों करे, मैं थने शर्म आवणी सहीजे। आज उठे आया था जको नी, मैं कह थे, मैं उन बा पूछ्यो, मैं कह थे आया हो केवण ने? विसार आयो मन। मैं कह धन्यवाद है थाने। थे, मैं कह थे आ बात केवण ने आया हो? चलो बा, रेडी है। अपर तो मूं कहूं कोई किताब लिखी जी, इतनी बातों है। चलो छोड़ो, हम तो तोड़ने में कोई मतलब नी। थे तो लो आरो मूं प्रसाद लो। अन बा देखूं, अजे तो थे को पण मारो डिसीजन अजे मारे हाथ में ही नी है नी। अब मारे तो वो अर्जुन आली, वो लड़ाई आली स्थिति हुई। देखो, वो कृष्ण कणे मार्गदर्शन करे, जड़ तक तो मूं चुपचाप बैठो हूँ। उण टाळ मूं पौंडो ही भरूं नी बा। देखो, जल्दबाजी में कोई अपोरे, कोई एड़ी बगावत तो करनी नी, कोई मंदिर रे खिलाफ तो अपोरे करना नी। मूं तो को अजे ही आईज कहूं, अटूं कटी परो जाऊं, रहूं, तो ही आईज कहूं, भाई, उठे जाओ जो बापसी रे दर्शन करजो न गोळो होमजो। मूं तो अजे ही आईज कहूं बा। मूं एड़ो पागल नी हूं जके यूं कहूं। ठीक है, री आवड़ी कणी कह दी वेला, बाकी मूं तो अजे ही आईज कहूं, आपरा गुरु महाराज है न पूजनीय अपोरे तो। हम देखो कीकर करे खेताराम जी। बात आ है बा। थोड़ो भाई रे संयम राखजो, अने अपर हमा कमेंट रे दूर बाळो लारे। हमें परीक्षा तो भाई रे एणु बती तो हमें, मूं तो भगवान ने आपने ना दे रियो हूं, मैं को कनी लई जे मती। नी विश्वास उठ जावता मनकों ने बा। हकीकत कह रियो हूं कि एणु धके विश्वास उठ जाई। अने मैं तो आज दिन तक हमें ही मूं ठीक है, होयो रो बाप खुदरा देख न होयो रो, बाकी मैं आज दिन तक नी धके कहूं लागे रे भगवान मारे एड़ो हो गयो। करो संघर्ष, जितना बड़ा संघर्ष होगा, उतनी बड़ी जीत होगी। अने जितनी जटी क्रांति हुई नी बा दबावण नी कोशिश करी जण हली हुई। जितनी इतिहास देखो रो थे, तो चलो गुरु महाराज कोई एड़ो ज करावणो है तो ओई सही, बीजो काई, बीजो तो काई कहूं। ठीक है बा।